त्र्यंबकेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। हर हर महादेव। जय हो। नागेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय, नागेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। हर हर महेश्वराय। बोले नमः नमः शिवाय, नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। इको दे, थोड़ा जेहा इको, इको दे, इको, इको। दित्ता? श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम। राम, जय जय राम। श्री राम जय राम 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 जय जय राम, जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीता। श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम राम जय राम। श्री राम जय राम। जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राम। श्री राम जय राम जय, श्री राम जय राम जय जय राम। जय राम जय जय राम। बोलो। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम बोलो। जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। जय राम जय जय राम। श्री राम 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 जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। बोलो। बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। व्यास गंगा मैया की जय। शिव महापुराण की जय। जयकारा माता पार्वती दा, बोल सांचे दरबार की जय। तो भगवान शिव माता पार्वती को कहते, हे उमा, कि जो एक बार राम कहता है, मैं उसको तीन बार प्रणाम करता हूं। ते राम भी आखा दे, शिवद्रोही मम दास कहावा, सो नर सपने में नहीं पावा। श्री राम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम। राम भी आखा दे कि जेह्ड़ा शिव कन्नै ध्रोह् करदा, ओह् मिगी सपने च बी निं पाई सकदा। ते शिव जी आखा दे, "उमा, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी में तिन्न बारी प्रणाम करना।" तो भगवान बड़ा बड्डा तीर्थ है आप शंभू। भगवान जहां प्रकट हैं, आप शंभू मंदर जित्थे होवे, 12 योजन एरिया जेह्ड़ा होंदा, ओह् तीर्थ मन्नेआ जंदा। और ऐसे तीर्थ दे उप्पर जप कीते दा 1000 गुना फल ज्यादा दिंदा। जित्थे शिवालय होवे, एह् शिवालय ऐ। तीर्थ फल उसलै दिंदा इंसान गी, जिसलै तीर्थ पर जाइयै अस जप करचै। मते लोक तीर्थ उप्पर इ'यां घूमी घामियै चली जंदे, ओह्दा कोई फायदा नेईं। तीर्थ उप्पर जाइयै इक जप जरूर करना, क्योंकि जेह्ड़ा तीर्थ उप्पर जाइयै तुसें जप करना ऐ, ओह् केईं गुणा बद्ध फल लब्भना ऐ तुसें। इक तीर्थ उप्पर जाइयै दान करना, ओह्दा बी बड़ा फल होंदा। एह् दो कम्म करने, स्नान, दान ते जप। कुसा बी तीर्थ उप्पर जाओ, फिर तीर्थ बंदे गी फल दिंदा ऐ। ते जे तीर्थ उप्पर जाइयै बस फोटो गै खिच्चियै चली, चलो, कोई फोटो खिच्चे थुआड़ा ते ओह् मुबारक। अज्ज दुनिया पागल होई दी, अपने फोटो आपूं गै खिच्ची जा दी। इन्ने भुक्खे होई गे मान बरसमान दे, मजा ते तां जे कोई खिच्चे थुआड़ा। पर में दिक्खा दा, केईं ते बेचारे औंदे गै फोटो खचान। कल में कथा करा दा हा ते इद्धर 2 घैंटे फोटो गै खचोंदे रेह् खाल्ली पार्कें दे बिच। तीर्थ उप्पर आए दे आं, शिवालय च आए दे आं, कोई शिवालय दे कोल बेहियै कोई राम राम आखियै जाचै, कोई नमः शिवाय आखियै जाचै। दिक्खो, सब तों पैह्ला मंत्र जेह्ड़ा प्रकट होया है ना, ओह् ओम होया। ओम दे विचों निकलेआ पंच अक्षरी मंत्र नमः शिवाय। जेह्ड़ा ओम मंत्र ऐ, ओह् निर्विकार ब्रह्म दा मंत्र ऐ, इक ओमकार। जेह्ड़ा नमः शिवाय मंत्र ऐ, ओह् साकार शंकर भगवान दा मंत्र ऐ। नमः शिवाय च निकली गायत्री, 24 अक्षरें दा गायत्री मंत्र। ते गायत्री दे विचों निकले वेद, वेदें दे विचों बाकी सारे मंत्र निकले। इसदा मतलब सब तों पराना मंत्र ऐ ओम ते जां नमः शिवाय। तीर्थ पर आनियै बस एह् जप करना, फिर फल दिंदा तीर्थ बंदे गी। शिव पुराण दे विच सूत जी आखा दे कि ऋषियो, शिव पुराण दे विच 12 ज्योतिर्लिंगें दी कथा सुनने कन्नै पूरी शिव पुराण दी कथा सुनने दा फल प्राप्त होई जंदा। एह् जेह्ड़े 12 भगवान शिव दे ज्योतिर्लिंग न, भगवान शंकर दे मुख्य अवतार न। और 12 ज्योतिर्लिंगें दे बारे च शिव पुराण च, स्कंद पुराण च, पद्म पुराण च दस्से दा कि जेह्ड़ा प्रातः काल और सायंकाल, सवेरे ते शामी, जेह्ड़ा इ'नें 12 ज्योतियें लिंगें दा नांऽ गै लेई ओड़दा ऐ, ओह्दे सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे नांऽ लैने कन्नै। ते जेह्ड़ा इंदी कथा सुनी लैंदा ऐ, फिर जेह्ड़ा इंदे साक्षात दर्शन करी लैंदा ऐ, ओह् ते शिव रूप गै होई जंदा। सिर्फ नाम सवेरे शामी लेई ओड़ो 12 ज्योतिर्लिंगें दा, ते सत्त जन्म दे पाप खत्म। एह् शिव पुराण च दस्से दा। पैह्ला ज्योतिर्लिंग ऐ सोमनाथ। बोलो सोमनाथ भगवान। दूसरा ज्योतिर्लिंग ऐ मल्लिकार्जुन। आओ, सत्त जन्म दे पाप खत्म करी लैचे सिर्फ नांऽ लैने कन्नै। मैं निं आखा दा, साढ़े पुराण आखा दे, साढ़े ग्रंथ आखा दे। और पुराण ग्रंथ एह् कुसा मनुक्ख दी बाणी निं ऐ, एह् परमात्मा दी बाणी ऐ। एह् वेद व्यास ने लिखे हे और वेद व्यास मनुक्ख निं ही। वेद व्यास जी 24 अवतारें च भगवान दा इक अवतार ऐ, जिन्हें 18 पुराण लिखे। और पुराण परमात्मा दी बाणी ऐ। जि'यां गुरु ग्रंथ 10 गुरुएं दी बाणी ऐ, भगतें दी बाणी ऐ, संतें दी बाणी ऐ, इ'यां वेद, पुराण, शास्त्र, एह् परमात्मा दी बाणी ऐ। स्वयं परमात्मा ने, वेद व्यास ने लिखे दे न। और पैह्ला ज्योतिर्लिंग सोमनाथ। बोलो सोमनाथ भगवान की जय। एह् कुत्थै ऐ? गुजरात दे विच। गुजरात समुंदर दे किनारे सोमनाथ महाराज। और जिस मंदर विच कदे 1600 पुजारी हुंदा, और 12 बारी उस मंदर गी मुगलें लुट्टेआ, फिर मंदर उ'ऐ लेआ ते उ'ऐ लेआ। मंदर लुट्टने आह्ले तुप्पे दे निं लब्भे, उंदियां कबरां बी निं लब्भा दियां, पर मंदर फिर उ'ऐ ले दा उ'ऐ लेआ। आखदे, दूसरा ज्योतिर्लिंग आई गेआ मल्लिकार्जुन। बोलो मल्लिकार्जुन भगवान। अपने सत्त जन्म दे पाप धोई लैचे नाम लैने कन्नै। मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग ऐ आंध्र प्रदेश दे विच। हैदराबाद कोलों कोई 500 किलोमीटर जंगल दे विच, बियाबान जंगल ऐ, बियाबान जंगल। कृष्णा नदी दे किनारे मल्लिकार्जुन भगवान। मल्लिक मैने पार्वती, अर्जुन मैने शिव। एह् दूसरा ज्योतिर्लिंग। तीसरा ज्योतिर्लिंग आई गेआ साढ़ा महाकाल, महाकालेश्वर, अवंतिका उज्जैन नगरी दे विच शिप्रा नदी दे किनारे। चौथा ज्योतिर्लिंग आई गेआ साढ़ा ओमकारेश्वर ममलेश्वर, एह् बी एमपी दे विच, नर्मदा नदी दे किनारे, नर्मदा दे बिल्कुल किनारे। जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दी कथा सुनी लैंदा, उसी शिव पुराण दी कथा दा फल मिलदा। मुख्य अवतार न शिव जी दे, जिंदा नाम गै सत्त जन्म दे पाप धोई ओड़दा, ते फिर उंदे दर्शनें दा किन्ना फल होगा। पंजमा ज्योतिर्लिंग आई गेआ कांशी विश्वनाथ, यूपी दे विच, गंगा दे किनारे कांशी विश्वनाथ। छेमां ज्योतिर्लिंग आई गेआ केदारेश्वर, केदारनाथ भगवान उत्तराखंड दे विच, हिमालय दे उप्पर। सतमां ज्योतिर्लिंग आई गेआ परली बैजनाथ, झारखंड, जिदी तुसें कल कथा सुनी ही। रावण दी खातर ओह् मंदर आए दा, शिवजी ने रावण गी दित्ता। सनातन कोई अज्जा दा? अठमां ज्योतिर्लिंग आई गेआ भीमा शंकर, एह् महाराष्ट्र दे विच। महाराष्ट्र च पुणे कोलू 145 किलोमीटर दूर डांकनी, ओह् बी जंगल दे विच भीमा शंकर ऐ। इंदी कथा हून मैं सनानी ऐ, बड़ी सुंदर कथा ऐ। सिर्फ महा सत्त जन्म दे पैह्ले पाप धोई लैचे। नौमां ज्योतिर्लिंग आई गेआ साढ़ा त्र्यंबकेश्वर। बोलो त्र्यंबकेश्वर भगवान की। एह् बी महाराष्ट्र च नासिक, गौतम ऋषि दी खातर आया। 10वां ज्योतिर्लिंग आई गेआ साढ़ा नागेश्वर, एह् बी गुजरात दे विच गोपी तलाऽ दे कोल, जित्थे गोपियां कृष्ण गी मिलन गेइयां ते उस तलाऽ दे विच गै समाई गेइयां, जित्थू दा गोपी चंदन निकलदा। उस दे कोल नागेश्वर ज्योतिर्लिंग। 10वां ज्योतिर्लिंग आई गेआ, हां, 10वां, 11वां ज्योतिर्लिंग आई गेआ रामेश्वरम, तमिलनाडु दे विच, समुंदर दे किनारे, जित्थे अब्दुल कलाम राष्ट्रपति दा घर ऐ, उत्थे रामेश्वर ज्योतिर्लिंग। रामेश्वर ज्योतिर्लिंग जेह्ड़ा ऐ, एह् स्वयं राम जी ने मंदर बनाए दा। राम कदूं आए हे? राम जी ने इस मंदर दी स्थापना की। और 12वां ज्योतिर्लिंग आई गेआ साढ़ा घुष्मेश्वर। बोलो घुष्मेश्वर भगवान की। एह् 12 ज्योतिर्लिंग न, जिंदा नाम सिमरन करने कन्नै सत्त जन्म दे पाप धुची जंदे। सत्त जन्म सिर्फ नां गै लेई ओड़े बंदे। मैं नहीं आखा दा, साढ़े ग्रंथ आखा दे। और घुष्मेश्वर ज्योतिर्लिंग जेह्ड़ा घुष्मा दी खातर भगवान शिव प्रकट होए, इत्थे सारे भोले बाबा प्रकट होए। आओ, हुन पैह्ले ज्योतिर्लिंग दी कथा शुरू करचै। पैह्ला ज्योतिर्लिंग ऐ सोमनाथ। सोमनाथ ज्योतिर्लिंग गुजरात दे विच, सोम आखदे चंद्रमा गी, उस मंदर गी चंद्रमा ने बनाया। चंद्रमा कौन ने? अत्रि ऋषि दे पुत्र। अत्रि ऋषि ब्रह्मा दे पुत्र, ब्रह्मा दे पुत्र अत्रि ऋषि, अत्रि ऋषि दे पुत्र चंद्रमा, और चंद्रमा ने सोमनाथ दा मंदर बनाया। सोम चंद्रमा गी आखदे। जित्थे सरस्वती नदी दा और समुंदर दा संगम होए दा ऐ, उस संगम दे उप्पर एह् मंदर ऐ। सरस्वती नदी वैसे ते हर जगह गुप्त ऐ, पर उत्थे जाइयै सरस्वती प्रकट होई दी। उत्थे प्रकट होई दी सरस्वती, समुंदर दे विच जाइयै मिली दी। उत्थे सोमनाथ महाराज जी दा मंदर ऐ, जित्थे भगवान कृष्ण ने अंतिम समय अपना शरीर बैकुंठ गी लेता, गोलोक धाम, सोमनाथ। लास्ट समय कृष्ण ने भी अपना शरीर गोलोक धाम जिसले गे हे, उस जगह च गे। एड्डा बड्डा तीर्थ ऐ ओह्। ओह् लुट्टने आह्ले 12 बारी उस मंदर गी लुट्टेआ, मंदर फिर उ'ऐ लेआ दा उ'ऐ लेआ। लुट्टने आह्ले तुप्पे दे बी निं लब्भे। चोर बंदा कदें अमीर होई सकदा? चोरियां करने आह्ला बंदा कदें अमीर निं होई सकदा, ओह् सदा गरीब रौह्ग, सदा गरीब रौह्ग। चोर बंदे गी कुसै तीर्थ दा फल निं मिलदा, कुसै कथा दा फल निं मिलदा। दूसरा, जेह्ड़ा चुगलखोर बंदा होंदा, उसी बी तीर्थ दा फल प्राप्त निं होंदा। साढ़े शास्त्र आखदे, चुगलियां करने आह्ले बंदे गी तीर्थ जिन्ने मर्जी न्हावे, कक्ख निं लभदा। इक चोरी करने आह्ले बंदे दी कदें पूरी निं पौंदी, सदा गरीब रौह्ग। आखदे उस्सा समें चंद्रमा गी इक बारी खेह् रोग होई, बमारी लग्गी। खेह् रोग टीबी गी आखदे, टीबी। टीबी आह्ला बंदा सुकदा, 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 सुक्की जंदा और ओह्दी सुंदरता खत्म होई जंदी, काला स्याह् होई जंदा। चंद्रमा गी सराप लग्गी। एह् मंदर कि'यां बनाया चंद्रमा ने? थोड़ी बाज दे हां यार। सूत जी आखा दे, ऋषियो, चंद्रमा गी अपनी सुंदरता दा अभिमान कि मैं बड़ा सोह्ना, ते है बी सोह्ना भाई। तां गै ते लोक मिसाल दिंदे न कि तेरा मुख चन्न बरगा। चन्न जेह्ड़ा ऐ, बड़ा सुंदर ऐ। ते कोई बी चीज जिसले बंदे कोल मती होवे ते उसी अभिमान होई जंदा। चाहे सुंदरता होवे, चाहे पैसा ज्यादा होवे, चाहे जोर ज्यादा होवे, उसी अभिमान होई। कल मैं बड़ी शैल राम मंदर दे विच ख'ल्ल इक गल्ल पढ़ा दा हा। ख'ल्ल राम मंदर जी ना, उत्थे इक बड़ी शैल दो गल्लां लिखी दियां, मिगी बड़ा मजा आया ओह् पढ़ने दा। तुस बी पढ़ेओ जाइयै। ओह्दे च दो गल्लां बड़ियां शैल लिखी दियां। उ'न्नै आखे दा, हंकारी बंदे दी केह् पहचान होंदी? मंदर च लखोए दा ऐ, ख'लके मंदर च, राम मंदर च। हंकारी बंदे गी कि'यां पहचानना भई हंकारी ऐ? हंकारी बंदा दूसरे गी ख'ल्ल लाइयै ते मजा लैंदा, अगले बंदे गी ओह् ख'ल्ल लाने दी कोशिश करदा। लिखे दा उत्थे गल्ल, मी कल बड़ियां दो गल्लां मी नोट कर लेइयां। एह् राम मंदर ऐ जेह्ड़ा, हंकारी बंदे दी पहचान ऐ कि उन्न दूसरे गी झुकाइयै ते फिर उसी मजा आंदा, आनंद आंदा। ओह् ख'ल्ल निं लग्गना चांह्दा, दूए गी ख'ल्ल लाइयै ते उसी मजा औंदा। ते संस्कारी बंदे गी दूए गी मान देइयै, दूए गी इज्जत देइयै ते फिर मजा औंदा। दो गल्लां ख'ल्ल लिखी दियां मिगी बड़ियां शैल ऐ, अहंकारी ते संस्कारी। अहंकार जेह्ड़ा बंदे गी दूसरे गी झकाइयै ते उसी नंद औंदा, ते संस्कारी बंदे गी खुद झुकियै दूए गी मान देइयै ते मजा औंदा। किन्नी सोह्नी गल्ल लिखी दी ऐ महाराज जी मंदर दे विच, राम मंदर। इत्थूं पता संस्कार दा लगदा ते हंकार दा लगदा। मैं सना दा हा कि चंद्रमा गी अभिमान होई गेआ अपनी सुंदरता दा, ते अभिमान जेह्ड़ा बंदे गी तरक्की नहीं करन दिंदा। अभिमान बंदे गी बिल्कुल खोखला करी ओड़दा। भगवान आखदे, पापी जिड्डा मर्जी बंदा होवे, मी बख्शी ओड़ना, पर घमंडी बंदे गी मी कदें नहीं बख्शदा। घमंड मिगी शैल नहीं लगदा। अजामल पापी ही, मी बख्शी ओड़ेआ, हालांकि अजामल ने जन्म कोलू लेइयै मरण पर्यंत पाप कीते दे हे, मैं बख्शी ओड़ेआ। लेकिन रावण ने अभिमान कीते दा हा, उसी मैं नहीं बख्शेआ। पापी गी मैं बख्शी ओड़ना, घमंडी गी मैं नहीं बख्शदा। चंद्रमा गी कि'यां अभिमान होई गेआ कि चंद्रमा ने दक्ष प्रजापति दियां 27 कुड़ियां ब्याही दियां। जेह्ड़े दक्ष प्रजापति होए, ओह्दियां 60 कुड़ियां हां, 27 कुड़ियां चंद्रमा कन्नै ब्होई दियां, इक कुड़ी शिवजी कन्नै ब्होई दी। वैसे दिक्खेआ जाए ते शिवजी ते चंद्रमा दोए साढू बी ऐ। जेह्ड़ी सती ऐ, दक्ष दी कुड़ी ही, ओह् शिवजी कन्नै ब्होई दी ही। 27 कुड़ियां जेह्ड़ियां, ओह् चंद्रमा कन्नै ब्याही दी। उं'दे च इक रोहिणी ही। चंद्रमा रोहिणी कन्नै प्यार ज्यादा करदा हा। 26 कुड़ियां ब्याही दियां, उ'नेंगी बलांदा गै नेईं। ब्याही लेई दियां, उं'दी कदर गै कोई नेईं। ओह् इक दिन 26 कुड़ियां रुस्सियै अपने पिता दे घर चली गेइयां। जिसलै पिता ने दिक्खेआ, 26 कुड़ियां ब्याही दियां आई गेइयां घर, इक आई जाए ते फिर नींदर निं पौंदी, 26 आई गेइयां। उन्नै आखेआ, "बेटियो, कि'यां आइयां?" उन्नै आखेआ, "साढ़ा पति सानू मूंह गै निं लांदा, बलांदा ही निं ऐ।" दक्ष ने चंद्रमा गी समझाया, "मड़ा, इ'यां निं करदे, बंदे ने बराबर व्यवहार करना चाहिदा।" पर चंद्रमा गी इन्ना अभिमान होई गेदा हा सुंदरता दा, उन्न सौह्रे दी गल्ला दी परवाह गै निं कीती। भेजियां कुड़ियां, फिर निं उन्न बलाया, कुड़ियां फिर चली गेइयां मायके। जिसलै मायके गेइयां, फिर पुच्छेआ, "कि'यां आइयां?" उन्न आखेआ, "पिता जी, उसी ते असर गै कोई निं।" उन्न आखेआ, "अच्छा, इसी अपनी सुंदरता दा अभिमान ऐ।" दक्ष प्रजापति ने श्राप देई ओड़ेआ, "जा चंद्रमा, तुगी अपनी सुंदरता दा अभिमान ऐ, अज्ज दे बाद च तुगी क्षय रोग, तुगी टीबी होई जाए, तेरी सुंदरता बिल्कुल खत्म होई जाए।" श्राप लग्गी, सुंदरता खत्म होई, चंद्रमा काला स्याह होई, टीबी छोड़दी, टीबी बंदे गी बिल्कुल इ'यां खोखला करी ओड़दी। हून चंद्रमा बमार होई गेआ, रोगी होई गेआ, अंदर पेदा रौंह्दा हा, खंघदा रौंह्दा हा, थुकदा रौंह्दा हा, बड़ा दुखी। रोग बड़े भैड़े होंदे। एह् कुसै दा शरीर तंदरुस्त रौह्ना, एह् बड्डी भगवान दी कृपा होंदी। एह् जेह्ड़ा तंदरुस्त शरीर रौह्ना ना, एह्दे कोलू बड्डा खजाना कोई निं, एह्दे कोलू बड्डा धन गै कोई निं, तंदरुस्त शरीर। बड़े पैसे होन ते बंदा रोगी होवे ते ओह्दे पैसे केह्ड़े कम्मा दे न? ते तंदरुस्ती जेह्ड़ी ऐ, एह् पुन्न कन्नै औंदी ऐ भाई। जि'यां जि'यां अस पुन्न करदे जागे, भगवान दी, देवी देवतें दी साढ़े उप्पर किरपा होंदी जा। उस्सा समें जिसलै चंद्रमा गी रोग लग्गी गेआ, सुंदरता खत्म होई गेई। इक दिन फिरदे फिरदे नारद चंद्रमा दा पता लैन गे। संत हन, चंद्रमा बड़ा रोया संतें अग्गें, बड़ा रोया, बड़ा रोया नारद दे अग्गें। आखला, "महाराज, इक ते मेरी सुंदरता ते गेई, दूआ रोग लग्गी गेआ, तीसरा मिगी कोई पुछदा गै नेईं ऐ। मेरे सौह्रे ने मिगी श्राप देई ओड़े दा ऐ।" नारद ने आखेआ, "इक्को भगवान ही, भजन कर, तेरी श्राप खत्म होई जाग, तू फिर सुंदर होई जाग।" शंकर भगवान दी पूजा करने आह्ला बंदा कदें गरीब रेही गै निं सकदा। जेह्ड़ा महादेव दी पूजा स्हेई तरीके कन्नै करदा, ओह्दे घर गरीबी आई गै निं सकदी। तुस दस्सो, कोई शिव जी दा भगत तुसेंगी गरीब लब्भा होवे? हां, राम, कृष्ण, विष्णु दा भगत गरीब होई सकदा ऐ, पर शंकर बाबा दा भगत तुसेंगी जेह्ड़ा बी लब्भग, कुबेर गै लब्भग। तुस दिक्खेआ हून मणि महेश, अमरनाथ, कुत्थै कुत्थै लंगर लाए दे न। जित्थै बंदे दा अपना आप निं पुजदा, उत्थै लंगर चला दे बड्डे बड्डे। ओह् कु'नें लाए दे? सब शंकर दे भगत। शंकर भगवान दी पूजा करने आह्ले कोल गरीबी आई गै निं सकदी। क्योंकि ओह् भोला भंडारी ऐ। महादेव दी पूजन कर चंद्रमा, महादेव दी पूजा कर, आराधना कर, तेरा दुख भी दूर होई जाग, तेरी दलिद्रता भी दूर होई जाग, तेरे सारे कलेश दूर होई जाग। उस्सा समें चंद्रमा ने केह् कीता? नारद दे आखने उप्पर बस शिवलिंग दी पूजा शुरू करी ओड़ी। महामृत्युंजय दा जप कीता 6 म्हीने। महामृत्युंजय दा जप। दुखी बंदा केह् निं करदा? इत्थै जप दा बड़ा म्हात्म, क्योंकि इत्थै आप शंभू ऐ। इत्थै जिसलै आप शंभू दे दर्शन करन आओ ना, जिन्ना मर्जी तौल होवे, घड़ी बेहियै इक माला गै फेरियै जाना, ओह्दा 1000 गुणा फल ज्यादा होई जाना थुआढ़ा। मैं निं आखा दा, साढ़े पुराणें च लिखे दा कि जेह्ड़ी घर बेहियै अस कोई दान पुन्न जप करने, ओह्दा 10 गुणा फायदा होंदा। उ'ऐ जप दान पुन्न अस गौशाला च करने आं ते 100 गुणा होई जंदा। उ'ऐ जप दान पुन्न अस कुसै गंगा दे किनारे करगे ते ओह्दा फल 1000 गुणा होई जाना। उ'ऐ जप तप पूजा पाठ दान पुन्न अस शिवाले दे कोल बेहियै करगे, जित्थै कुतै आप शंभू जां ज्योतिलिंग होन, ओह्दा फल करोड़ गुणा होई जंदा। इक माला करोड़ माला जपने दे बराबर होई जानी। किन्ना लाभ ऐ, किन्ना फायदा ऐ। मी ते दुनिया गी जिसलै इत्थै दिक्खना, बस इ'यां बांबरी होई दी फिरा दी, मी बड़ा सोचना, एह् केह् करा दे न? आए दे भगवान दे घर न, बस इ'यां फिरी टुरियै चली जाना। कोई भगवान दे कोल बेहियै कोई घड़ी राम राम जपचे अस, कोई भगवान दे कोल बेहियै इक ओम नमः शिवाय करियै जाचे। महाराज जी, करोड़ गुणा फायदा जित्थै ज्यादा होआ दा, फिर बंदा ठगोआ दा निं ऐ। 12 योजन एरिया तीर्थ होंदा ओह्, इक योजन च 4 करोड़ होंदे। ओह् महातीर्थ जगह होंदी, उत्थै तीर्थ उप्पर फल ज्यादा होंदा। तो मी तां सना दा हा, उस मौके चंद्रमा ने पूजन करना शुरू करी ओड़ेआ, नारद ने मंत्र देई ओड़ेआ, महामृत्युंजय मंत्र। जा, तेरा रोग भी दूर होग, तेरी गरीबी भी दूर होग, तेरी दलिद्रता भी, सारे दुख कलेश दूर होई जागन। ऐसा होई गै नहीं सकदा कि शंकर भगवान दी आराधना करने आह्ला बंदा दुखी रवे ते गरीब रवे। अगर ओह् गरीब ऐ ते उसी अजे पूजा करने दा ढंग नहीं ऐ, उसी पूजा करने दा तरीका नहीं ऐ, नहीं ते भोले बाबा दी भक्ति करने आह्ला बंदा कदें गरीब नहीं रेही सकदा। महादेव दा एह् मेरा अनुभव ऐ महाराज जी, मेरा भी तजर्बा ऐ। उस्सा समें 6 म्हीने चंद्रमा ने ते रोनी ने शिवलिंग बनाना ते पूजन करना शुरू करी ओड़ेआ समुंदर दे कंढे, और महामृत्युंजय दा जप कीता। 6 म्हीने बाद जिस शिवलिंग विच ओह् पूजा करा दे हे, उस शिवलिंग विचों शंकर भगवान प्रगट होइए। बोलो शंकर भगवान की जय। भोले बाबा केड़े रूप च प्रगट होए? उसले भोले बाबा दे पंज मुख। किन्ने? पंज मुख। जेदे बारे च अस आरती नहीं गांदे? एकानन चतुरानन। एकानन होई गेआ विष्णु, इक मुख आह्ला विष्णु। चतुरानन चार मुख आह्ला ब्रह्मा, ते पंच मुख वाले शंकर भगवान। गांदे नहीं अस रोज आरती च, एकानन चतुरानन पंचानन राजे, भोले पंचानन राजे। चंदन मृग मद सोहे। देखो, पंचानन, पंचमुख शंकर भगवान प्रगट होई और हत्थें दे विच अमृत दे कलश। महादेव दे अमृत जेदे कोल ऐ महाराज जी, ओह् मरे दा बंदा जींदा करी ओड़दा। चंद्रमा गी पुच्छेआ शंकर बाबा ने, बोल, केह् गल्ल ऐ भाई? किस गल्ला मिगी बुलाया? केह् कारण ऐ?" चंद्रमा रोया, शिव जी दे पैरें उप्पर डिग्गियै। इसदा मतलब देवते बी शंकर भगवान दे अग्गें झोलियां अड्डियै बैठे दे न। मनुक्खें दी ते गल्ल गै छोड़ो, देवते बी इ'यां झोलियां अड्डदे न जित्थै शंकर भगवान दा मंदर होंदा। देवते बी शंकर भगवान दे पिच्छे पिच्छे फिरदे न, कुतै भस्म इं'दे शरीर उप्परा डिग्गे ते मत्थे गी लाइयै अपनी गरीबी दूर करी लैचे। शंकर बाबा ने चंद्रमा गी आखेआ, "बोल, किस लेई बुलाया भाई?" चंद्रमा रोया, आखन लगा, "प्रभु, मेरे सौह्रे ने मिगी श्राप देई ओड़े दा।" उन्नै आखेआ, "फिर जेह्ड़ा तेरा सौह्रा, उ'ऐ मेरा सौह्रा। तेरा बी सौह्रा दक्ष ते मेरा बी सौह्रा दक्ष।" केह् श्राप दित्ता? उन्नै आखेआ, "उन्न श्राप दित्ते दा कि तुगी टीबी होई जाए, क्षय रोग होई जाए, सुंदरता खत्म होई जाए।" प्रभु, जदुआं दा श्राप ऐ, मेरी सुंदरता रोगी, मेरा सारा ऐश्वर्य। मौके महादेव ने कृपा कीती। उन्न आखेआ, "जा चंद्रमा, भलेआं तुगी में ठीक निं करङ। जे में तुगी भलेआं ठीक करी ओड़ेआ ना उक्का मुक्का, ते सौह्रिये रुस्सी जाने। हून में सौह्रिये बी रक्खने ते साढू बी रक्खना। जे में तुगी उक्का मुक्का ठीक करी ओड़ना ते सौह्रे रुस्सी जाना। पर जा, में तुगी भलेआं ठीक निं करङ, थोह्ड़ा जेहा श्राप तुगी लग्गे दा रौह्ग। जा, में तुगी आशीर्वाद दिन्ना कि म्हीने च 15 दिन तेरी सुंदरता उ'ऐ लेई कायम होई जाग। दिनों दिन तेरी कला बधदी जा करग, तेरी सुंदरता बधदी जा करग। 15 दिन, पुन्नेआ आह्ले दिन तू बिल्कुल सुंदर पूर्ण होआ करगा। पर जिसलै पुन्नेआ खत्म होई जा करग ते तुगी तेरे सौह्रे दा श्राप शुरू होई जा करग। रोज तेरी कला घटदी जा करग। मस्सेआ आह्ले दिन तुगी एह् श्राप जेह्ड़ा लग्गे दा र'वा करग। 15 दिन तेरी सुंदरता, 15 दिन तुगी एह् श्राप लग्गी जा करग। जे में उक्का मुक्का तुगी सुंदर बनाई ओड़ना, ते जेह्ड़े तेरे सौह्रिये, ओह् मेरे बी सौह्रिये। ते महाराज जी, शंकर भगवान ने डुबदा केह् निं करदा महाराज जी, मरदा केह् निं करदा। चंद्रमा ने आखेआ, "चलो, 15 दिन गै सेही म्हीने च।" उसलै भगवान शंकर ने एह् शुक्ल पक्ष ते कृष्ण पक्ष बनाया। एह् भोले बाबा गै सब बनाने आह्ले न। दिन, बार, घड़ियां, म्हूर्त, एह् सब भोले बाबा दी देन ऐ। मंत्र, तंत्र, जंत्र, जो कुछ ऐ, सब शंकर भगवान। कल तुस कथा सुना दे हे कि ब्रह्मा बी शिव जी दा गै रूप ऐ ते विष्णु बी शिव जी दा गै रूप ऐ। आरती गै जद इक ऐ, बाकी देवतें दी आरती ओह्दी गै ऐ जिस देवता दे अग्गें बौह्ने आं, लेकिन शंकर भगवान दी आरती बिच दिक्खो, तिन्ने आवा दे न, तिन्ने आवा दे न। ब्रह्मा बी I जा दा, विष्णु बी I जा दा, शंकर बी I जा दा। एक आनन विष्णु, चतुरानन ब्रह्मा, पंचानन शंकर भगवान। इसदा मतलब दोए विष्णु ते ब्रह्मा शिव जी दे गै अंग न, शिव जी दा गै रूप न। शंकर भगवान ने गै अपने बाएं अंग बिचों विष्णु गी प्रगट कीता हा ते दाएं अंग चों ब्रह्मा गी प्रगट कीता हा दुनिया चलाने वास्तै। उस्सै समें भगवान शंकर ने चंद्रमा गी 15 दिन सुंदरता देई ओड़ी, 15 दिन फिर उसी श्राप लग्गी जंदा। जिसलै न्हेरा पक्ख औंदा, कृष्ण पक्ष औंदा, उसलै दक्ष दा श्राप शुरू होई जंदा। उसलै बेचारा सुंदरता घटदी जंदी, पुन्नेआ दे बाद च घटदी, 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 मस्सेआ आह्ले दिन बेचारा लभदा गै नेईं। ते मस्सेआ खत्म होंदी ते चंद्रमा निकलना शुरू होंदा, रोज बधदा जंदा, बधदा जंदा, बधदा जंदा, पुन्नेआ आह्ले दिन पूरा होई जंदा। शंकर भगवान ने आखेआ, "जा, म्हीने बिच 15 दिन तू सुंदर रवा करगा, 15 दिन तेरी कला घटदी जा करग।" चंद्रमा गी आशीर्वाद देई ओड़ेआ। उस्सै मौके भगवान भोले बाबा आखन लगे, "होर कुछ मंगी लै, मंगना ई ते।" आखन लगा, "प्रभु, हून मिगी एह् वरदान देओ कि जिस शिवलिंग दी मी पूजा करदा हा ना, 6 म्हीने थुआड़ा महामृत्युंजय दा जप कीता, भगवान माता जगदम्बा पार्वती समेत इस शिवलिंग च सदा, सदा, सदा वास करी आओ। जिन्ना चिर सूरज, चन्न, धरती रवे, इन्ना चिर शिव माता जगदम्बा ते तुस इस शिवलिंग विच विराजमान रवो। थुआड़े भगत, थुआड़े सेवक थुआड़े दर्शन करन औन ते उंदे चरण पौन ते जगह तीर्थ बनी जाए, एह् महातीर्थ बनी जाए। इन्ने धड़ी जगह तीर्थ नहीं बनदी जिन्ने धड़ी थुआड़े भगत नहीं चरण पान। जिसलै थुआड़ा मंदर बनेआ ते भगतें थुआड़े औना। इस शिवलिंग च समाई जाओ प्रभु, जिदी मैं पूजा करदा हा। इक वरदान एह् ते दूआ वरदान एह् देओ कि एह् जेह्ड़ा मंदर ऐ ना, एह् मंदर मेरे नां कन्नै होवे, एह् मेरा नां चलदा रवे इस मंदरा च। इस मंदर दा नां सोमनाथ होवे। सोम चंद्रमा गी आखदे। सोम कुसी आखदे? चंद्रमा गी आखदे नी। सोम, भौम, बुध, बृहस्पति, शुक्र, शनिचर, राहु, केतु, सोम चंद्रमा दा नां। मंदर शिवजी दा ऐ, आखदे उसी सोमनाथ। कैली कि चंद्रमा ने वरदान मंगेआ हा, एह् मंदर जेह्ड़ा थुआड़ा, एह् मेरे नां कन्नै होवे। शंकर भगवान आशीर्वाद देइयै, दिखदे दिखदे माता पार्वती ते शंकर भगवान उस शिवलिंग दे विच समाई गे। आखन लगे, जब तक सूरज, चन्न, धरती रौह्ग, मैं इस शिवलिंग दे बिच्चा लोकें गी आशीर्वाद दिंदा रौह्ङ और लोकें दा कल्याण करदा रौह्ङ। भगत भगवान गी बन्नी लैंदे न महाराज जी, बन्नी लैंदे न। ओह् साक्षात ज्योतिलिंग ऐ, दिक्खने गी ओह् शिवलिंग लगदा ऐ। एह् जेह्ड़े शिवलिंग ना, आप शंभू होई गे, ज्योतिलिंग होई गे, एह् कलयुग दे पैह्ले साक्षात भगवान दी बैठक लगदी ही इत्थै। कलयुग च एह् बड़ियां मूर्तियां, कैली कि कलयुगी लोक बेसबरे होने न, इंदियां डिमांडां गै निं मुक्कनियां। तां करियै भगवान पत्थर रूप होई गे। पैह्ले भगवान साक्षात बौंह्दे। उस्सा समें ज्योतिलिंग च समाइयै शिव पार्वती और ओह्दा नां सोमनाथ पेई गेआ। एह् उस समें दा पैह्ला मंदर ऐ सोमनाथ। एह् पैह्ले ज्योतिलिंग दी कथा। जेह्ड़ा उत्थै दर्शन करन जंदा ऐ, भगवान शंकर आखदे, मेरी पूरी किरपा होग, करने बी चाहिदे। एह् गुजरात दे विच सोमनाथ भगवान दा मंदर ऐ। एह् पैह्ले ज्योतिलिंग दी कथा सूत जी ने 88,000 ऋषियें गी सनाई। बड़ा आनंद आया, ऋषियें गी बड़ा मजा आया। 88,000 ऋषि मुनि आखन लगे, गुरुदेव, घोर कलयुग आवा दा, असेंगी बस इ'यै लेइयां सुंदर सुंदर भगवान भोले बाबा दियां कथां सनांदे रवो कि साढ़ा मन इस संसार च निं भड़के, साढ़ा मन शिव दे चरणें च लग्गी रौह्गे, साढ़ा मन शिव दी भक्ति च लग्गी रवै। कोई होर इ'यै लेई शंकर भगवान दी कथा सनाओ। एह् कु'न आखा दे? 88,000 साधु जेह्ड़े बैठे दे। एह् कुत्थै कथा होआ दी ऐ? प्रयाग, तीर्थराज प्रयाग एह् कथा होआ दी। उस्सा समें महाराज जी, सूत जी आखा दे, ऋषियो, दूसरा ज्योतिर्लिंग ऐ मल्लिकार्जुन। मल्लिकार्जुन जेह्ड़ा ज्योतिर्लिंग ऐ ना, एह् ऐ आंध्रा प्रदेश च। जंगल, बियाबान जंगल। मैं खुद होई आया, मैं 12 ज्योतिर्लिंगें दी पूजा करी आया। हां, इक ज्योतिर्लिंग दी पूजा नहीं मिगी करन दित्ती, क्योंकि ओह्दे दर्शन दूरा करने पौंदे, जेह्ड़ा रामेश्वर ज्योतिर्लिंग ऐ, उत्थै लाग्गे नहीं जान दिंदे, उत्थै दूरा गै दर्शन करवांदे न, जेह्ड़ा राम जी ने बनाया। बाकी 11 ज्योतिर्लिंगें दी मैं पूजा कोल बेहियै करी आया। तो दूसरा, क्योंकि मैं लक्ष्य बनाया हा, मैं पढ़ेआ पुराने शास्त्रें कि जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंग करी लै, समझ लैना कि धरती पर मुक्त इंसान हुंदा, ओह् शिवलोक दा अधिकारी हुंदा। ते मैं लक्ष्य बनाया कि पैह्ले 12 ज्योतिर्लिंग करने न, पर एह् 12 ज्योतिर्लिंग करने लेई असेंगी पूरा हिंदुस्तान फिरने पौना, हर स्टेट च जाने पौना, हर स्टेट च। कोई स्टेट छड्डने गै नहीं पौनी। उस्सा समें दूसरा ज्योतिर्लिंग ऐ मल्लिकार्जुन। बोलो मल्लिकार्जुन भगवान। जय। सुनो हुन एह्दी कथा, कथा सुनो। कथा गै शिव जी दा प्रसाद ऐ। आखदे न शिव प्रसाद महाप्रसाद। शिव जी दा प्रसाद गै शिव दी कथा ऐ। सूत जी आखा दे, ऋषियो, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। जय हो। हर हर महादेव। जय महादेव। जय भोले, जय शिव शंकर। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः बोलो सारे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। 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 काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। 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 जय हो। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव, बोलो। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। जय। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। जय भोले। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हर हर महादेव। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हर हर महादेव। जय बोले। बोलो शंकर भगवान की जय। तो बिच बिच भगवान दा कीर्तन भी करने पौंदा। कैल्ली जद लिखे दा इस पुराने च, इक बारी ओम नमः शिवाय इत्थे आखना ते 1 करोड़ बारी आखने दे बराबर ऐ। 1 करोड़ बारी आखने दे बराबर होई जंदा ऐ इक बारी आखना। कैल्ली कि इत्थे आप शंभू, शिवाले विच करोड़ गुणा फल मिलदा। मुख्य ज्योतिर्लिंग आई गे दूसरा मल्लिकार्जुन, आंध्रा प्रदेश दे विच कृष्णा नदी दे किनारे। एह् कि'यां बनेआ ज्योतिर्लिंग शिव जी दा? पैह्ले दी तुसें कथा सुनी लेई। दूसरा मल्लिकार्जुन, एह् आंध्रा दे विच, बियाबान जंगल दे विच, 70-80 किलोमीटर जंगल दे विच गड्डी चलदी ऐ ते फिर जाइयै ओह् आंदा ऐ। ओह्दे विच तुसें कोई दुकान नहीं लब्भनी, कोई पेट्रोल पंप नहीं लब्भना, कोई कक्ख नहीं लब्भना, सिर्फ जंगल गै जंगल। तां जेह्ड़े लोक जंदे, ओह् पैह्ले गै टैंकियां फुल करवाइयै जंदे। फिर रस्ते दे विच गड्डी रुकी गेई ते उत्थे लब्भना भी कोई नहीं गड्डी गी धक्का मारने आह्ला। तो उत्थे मल्लिकार्जुन आंध्रा च बड़ी सुंदर जगह महाराज। ओह् कि'यां बनेआ कि शिव पार्वती दे दो पुत्तर होए, इक गणेश ते इक कार्तिक। दो पुत्तर होए ते इक कुड़ी होई। कुड़ी दा नां हा अशोक सुंदरी ते पुत्तरें दा नां हा गणेश ते कार्तिक। तुसें एह् फोटो दिक्खेआ होना। एह् दिक्खो, इक भगवान दी लड़की ऐ, दो लड़के न। सैंटर च लड़की ऐ, इद्धर गणेश ऐ, इद्धर कार्तिक ऐ। एह् जेह्ड़ी लड़की ऐ, शोक सुंदरी ऐ। एह् शिव जी दी कि'यां लड़की होई? इक बारी मंदराचल पर्वत जेह्ड़ा होया ना, मंदराचल पर्वत, उन्न बड़ी तपस्या कीती शंकर भगवान। मंदराचल पर्वत दी तपस्या पर खुश होई शंकर भगवान दर्शन देन गे। हून भगतें गी ते दर्शन देने गै होंदे। जिसलै मंदराचल तपस्या करा दा हा ते शंकर भगवान दर्शन देन गे, कुछ मंग भाई। मंदराचल पर्वत ने आखेआ, भोले बाबा, कलाश उप्पर तू बैठे दा, विंध्याचल पर्वत उप्पर तू बैठे दा, ते मी खाली। प्रभु, मिगी एह् वरदान देओ, मेरे उप्पर भी सदा सदा विराजमान रहो। शंकर बाबा ने आखेआ, भाई, कांशी नहीं मी छोड़ी सकदा, कांशी ते मेरे प्राण न, कांशी ते मेरी आत्मा ऐ। हून तू वरदान गै बड़ा औखा जेहा मंगी लेआ, भई इत्थै सदा वास कर मेरे उप्पर। ते चलो, में पार्वती गी कांसी छोड़ी आए दा, जिसी आनंद वन आखदे न। मी पार्वती गी पैह्ले पुच्छी औन्ना ते फिर तुगी वरदान दिन्ना। उन्नै आखेआ, "महाराज जी, मिगी इ'यै वरदान चाहिदा, मी होर कोई लौकिक सुख निं मंगना, मी इ'यै मंगना कि मेरे उप्पर शंकर भगवान सदा विराजमान रौह्न।" शंकर भगवान ने पार्वती गी आखेआ, "पार्वती, हून मिगी जाने पौना, क्योंकि भक्तें दी खातर भगवान बज्झे दे न।" ते भगवान शंकर पार्वती गी अशोक वृक्ष दे ख'ल्ल कांसी छोड़ी गे। अशोक दा इक वृक्ष होंदा ऐ, ओह् शिव जी गी बड़ा प्यारा। जि'यां अर्जुन वृक्ष, शोक वृक्ष, पार्वती उस शोक वृक्ष दे ख'ल्ल बैठी दी ही ते बड़ी उदास ही। ते भोले बाबा गे, वापस गै निं आए। कल्ले बैठे दे, जिसलै शंकर बाबा ने दिक्खेआ पार्वती बड़ी उदास ऐ, बड़ी परेशान ऐ, बड़ी चिंता च ऐ, तो शंकर भगवान ने पार्वती दा मन लाने लेई, पार्वती दा मन लग्गी र'वै, कल्ले बेही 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 बड़ी उदास होई गेदी ऐ। हून मिगी ते भगत कोल पता निं किन्ना चिर रौह्ने पौना, एह् कल्ली इत्थै केह् करग? शंकर भगवान ने उस मौके पार्वती दा मन बहलाने लेई उस शोक वृक्ष दे ख'ल्ल जेह्ड़ी जगजननी माता पार्वती बैठी दी ही, पार्वती दा दिल लाने लेई इक कन्या प्रकट करी ओड़ी कि जा पार्वती, जिन्ना चिर भी वापस निं औंग, तू एह्दे कन्नै अपना मन लाई रक्खेआं। ओह् जेही अशोक सुंदरी, ओह् इस करियै शिव दी पुत्री होई, अशोक सुंदरी। ओह् जेह्ड़ा पार्वती ने शिव दे बगैरा समां कड्ढेआ, उस कुड़ी कन्नै कड्ढेआ। हून मन ते लाने गै पौंदा ना। उस बच्ची कन्नै अपना समां बतीत कीता। शंकर बाबा बड़े चिरा बाद वापस आए। ओह् शोक सुंदरी पार्वती भोले बाबा गी आखा दी, "महादेव, हून एह् देवी गी ब्याह्ना बी ऐ, बगाना धन ऐ, हून एह् कन्या ते साढ़ी ऐ।" उसलै शंकर भगवान ने अपनी कन्या अशोक सुंदरी दा ब्याह् राजे नहुंस कन्नै कीता। ओह् राजा नहुंस जिन्न धरती उप्पर 99 जग कीते दे। आखदे जेह्ड़ा 100 जग करियै जाए, ओह् इंद्र बनदा, स्वर्ग दा राजा। राजे नहुंस दा इक जग रवा दा। उस राजे नहुंस कन्नै शिव जी ने अपनी कन्या दा ब्याह् कीता। उस राजे ने कोई धरती गै निं छोड़ी जित्थै जग नेईं कीता। ओह्दा कम्म छड़े जग करने। राजपाठ मंत्रियें गी देई ओड़ेआ, आपूं सिर्फ पूजा गै करदा ऐ। राजपाठ मंत्रियें पर छोड़ी ओड़ना, आपूं बस भगवान दी भक्ति च रौह्ना, भगवान दी पूजा च गै रौह्ना। तो मैं गल्ल खैर मल्लिकार्जुन दी सना दा हा, दूसरे ज्योतिर्लिंग दी, कि दूसरा ज्योतिर्लिंग ऐ मल्लिकार्जुन। मल्लिक मैने पार्वती, अर्जुन मैने शिव। शिव जी दे दो पुत्र हन, बड्डा कार्तिकेय ते निक्का गणेश। बड्डे गी स्कंद ते निक्के गी गणपति आखदे हे। इक दिन पार्वती शिवें गी आखन लगी, "भोले बाबा, हून पुत्तर जुआन होई गे न ते इंदा ब्याह करी ओड़चै।" गणेश आखा दा, "पिता जी, पैह्ले ब्याह मेरा करो।" कार्तिकेय आखा दे, "पैह्ले मेरा करो।" शंकर बाबा ने आखेआ, "बच्चू, अजें तुसें दुनिया घूमियै निं दिक्खी। ब्याह करने कोलू पैह्ले थोह्ड़ा जेहा बाहर निकलो, दिक्खो बाहर समाज केह् करा दा।" शंकर बाबा ने आखेआ, "जाओ, पैह्ले सारी पृथ्वी दी परिक्रमा करी आओ।" पृथ्वी दी परिक्रमा दा मतलब कि तीर्थ यात्रा करी आओ। जाओ, पैह्ले पृथ्वी दी परिक्रमा करी आओ, जेह्ड़ा पैह्ले औग, पैह्ले ओह्दा ब्याह होई जाग। हून कार्तिके बड्डा जेह्ड़ा, ओह्दी सुआरी ही मोर, उन्नै ते मोरा पर बौह्ना ते उड्डियै निकली जाना। ते गणेश दी सुआरी ऐ चूहा। चूहा ने धरती पर जाना, ते जे रस्ते च कोई बिल्ली लब्भी ते गेआ। गणेश गी बनी चिंता कि बड्डे भ्राऽ कोल ऐ मोर, उन्न उड्डियै चली जाना, ते मेरी गड्डी ऐ टुट्टी दी, एह्दी गड्डी ऐ नमीं। इस करी उन्न सोचेआ कि मी ते एह्दी बराबरी निं करी सकदा, मी ते एह्दा मकाबला निं करी सकदा। गणेश जेह्ड़ा बुद्धिमान बड़ा, समझदार बड़ा। उस्सै मौके कार्तिके ते मोरा पर बैठे ते उड्डियै गे चली। ते गणेश भगवान कोल बेही रेहा, बेही रेहा। लंबोदर, लंबोदर बी गणेश दा नांऽ, क्योंकि गणेश दा बेचारे दा ढिड्ड थोह्ड़ा बड्डा ऐ, ते बड्डे ढिड्ड आह्ला इन्ना दौड़ी बी निं सकदा। आखदे उस्सै समें गणेश मां प्यो दे सामने बेही रेहा। ओह् शंकर बाबा ने आखेआ, "तूं इत्थै केह् करा दा? भ्राऽ तेरा अद्धा घैंटा होई गेआ गेदे, तूं इत्थै बेहियै केह् करा दा? जा परिक्रमा करियै आ जे ब्याह् करना।" ते गणेश निं जाए, उसी पता में एह्दी बराबरी थोह्ड़ी करी सकना। एह् उड्डियै ज्हाजा पर जाने आह्ला, मी गड्डी च जाने आह्ला मकाबला करी सकना? उस्सै मौके गणेश भगवान ने दो आसन लाए, दो आसन लेआंदे ते इ'यां बसाए सोह्ने आसन। शिव जी गी ते पार्वती गी आखन लगा, "माता पिता जी, इक आसन पर तुस बैठो, इक आसन पर माता जी बवे।" ओह् पार्वती आखन लगी, "तूं करा दा केह् ऐ इत्थै? आखा बेही जा।" आखना, "पैह्ले बवो ते सेही।" दौनें गी फिर केह् करन लगा? फिर आरती जगाई कड्ढी, धूफ लान लगी पेआ, जोत बालन लगी पेआ। ओह् शिव जी आखा दा, "जोतां बालदा रौह्गा, तूं रेही जाना, जोत छोड़ ते जा, तेरा भ्राऽ चली गेदा।" आखन लगा, "जन्ने आं, ठैहरी जाओ, ठैहरी जाओ।" ओह् फिर अपने माता पिता दी आरती करन लगी पेआ। बड़े सोह्ने उ'नेंगी हार पान लगी पेआ। भाई, जिसलै मां प्यो खुश होई जान ते केह् निं लब्भी जंदा? सब कुछ लब्भी जंदा। जिसलै आरती पूजा, शिव जी बी आखा दे, "पखंड छोड़ ते जा।" आखन लगा, "जन्ना पिता जी, मिगी पैह्ले अपना कम्म ते करी लैन देओ।" आरती पूजा कीती। आरती पूजा करने दे बाद च फिर पकरमा बी करने पौंदियां। फिर लगा अपने मां प्यो दे दुआले दौड़ां लान, लगा फिरन, लगा फिरन, लगा फिरन। शिव जी पार्वती माता गी आखा दे, "देवी, ओह् कुसले दा गेदा ते एह् इत्थै?" सत्त परिक्रमा करी लेई। जिसलै सत्त परिक्रमा करियै मत्था टेकेआ ते आखन लगा, "पिता जी, तुस केईं बारी माता श्री गी कथा सनांदे ओ कि जेह्ड़ा बच्चा अपने माता पिता दी सेवा करे, अपने माता पिता दियां पकरमा लैए, माता पिता दी पूजा करे, उसी सारी धरती दे तीर्थें दा फल लब्भी जंदा, उसी सारी पृथ्वी दी परिक्रमा दा फल लब्भी जंदा। तुस रोज कथा च सनांदे ओ।" ते पिता जी, में थुआड़ी आरती बी करी लेई, पूजा बी करी लेई, थुआड़ियां पकरमा बी करी लेइयां, ते हून सारी पृथ्वी दा फल देओ मिगी। शंकर बाबा आखन लगे, "वाकया सनाना ते मी रोज ऐ, हून फल इसी देने पौना।" उस्सै समें, भाई, शास्त्र दी गल्ल कि'यां कटोई सकदी? शास्त्र दी गल्ल कटोंदी गै नेईं। उन्नै आखेआ, "तेरा मतलब केह् ऐ?" उन्नै आखेआ, "मतलब केह् ऐ, मी निं जाना तीर्थें पर, मेरे तीर्थ तुस माता पिता गै ओ। मी तीर्थें पर चली जां, माता पिता बेचारे घर रुलदे रौह्न, ते मेरा तीर्थ करने दा केह् फायदा? मी ते बस मां प्यो दी गै सेवा करनी।" शंकर भगवान ने आखेआ, "सावा पुत्तरा, एह्दा ब्याह करी ओड़ो।" चलो जी, महाराज, अकल ऐ ना, अकला कन्नै कम्म लेआ ना, तां ते गणेश गी आखदे न, बड़ा अकलमंद ऐ गणेश। गणेश दा ब्याह होई गेआ। गणेश गी बी श्राप लग्गे दा हा कि तेरा इक ब्याह नहीं होगन, तेरे दो ब्याह होगन। गणेश गी श्राप कु'न दित्ते दा? तुलसी ने। इक बारी गणेश बद्रीनाथ भगवान दे दर्शन करन गेआ। आखला, "पिता जी, मी बद्रीनाथ भगवान दे दर्शन करने न।" ते बद्रीनाथ गी बैकुंठ आखदे हे। पैह्ले बद्रीनाथ भगवान नारायण दी पंचैत लगदी, सरेआम पंचैत बैठक होंदी ही भगवान। एह् ते कलयुग च भगवान मूर्ति बने न, पैह्ले युगें च भगवान साक्षात उत्थे अपनी बैठक लांदे हे नारायण। ते गणेश भगवान बद्रीनाथ दे दर्शन करन गेआ ते अग्गे उत्थे तुलसी तपस्या करा दी। तुलसी जेह्ड़ी ना, तुलसी, एह् तपस्या करा दी ही उत्थे बद्रीनाथ। कैह्दे लेई तपस्या करा दी ही? तुलसी इक राजे दी कन्या हा ते तपस्या करन गेई ही बद्रीनाथ दर्शन करन, ते उत्थे बेहियै तपस्या करन लगी पेई कि ब्याह वास्ते कि मिगी कोई अच्छा जेहा पति मिले। ते तपस्या करा दी ही, तुलसी ने बड़ी तपस्या कीती ब्याह वास्ते। उद्धरा गणेश दर्शन करन आई गे भगवान दे। ते गणेश सुंदर बड़ा हा, सैल बड़ा। गौरां दा पुत्तर किन्ना घट्ट होई सकदा? जेह्ड़ा गौरां दा पुत्तर, ओह् किन्ना घट्ट होई सकदा? गणेश सुंदर बड़ा हा। जिसलै ओह् दर्शन करन गे ते तुलसी दी नजर गणेश उप्पर पेई। तुलसी ने तपस्या छोड़ी ते गणेश गी आखन लगी कि मेरे कन्नै ब्याह कर, मी हजारां साल तपस्या कीती ऐ ब्याह करने वास्ते, तू मिगी पसंद आई आ, मेरे कन्नै ब्याह कर। गणेश ने आखेआ कि मी माता पिता दी आज्ञा बगैर ब्याह नहीं करी सकदा। क्यों? कि जेह्ड़े बच्चे माता पिता दी आज्ञा बगैर ब्याह करदे न, ओह् माता पिता गी कलंक लांदे न। मैं अपने माता पिता दी आज्ञा बगैर मर्जी कन्नै ब्याह नहीं करी सकदा, क्योंकि मिगी माता पिता ने तीर्थ करन भेजे दा ऐ, ब्याह करन थोड़े भेजे दा ऐ। ते जिसलै ब्याह भी करना ते मेरे माता पिता दी मर्जी कन्नै होना ऐ, अपनी मर्जी कन्नै मी तेरे कन्नै ब्याह नहीं करी सकदा। गणेश ने उसलै तुलसी गी आखेआ ते तुलसी ने सराप देई ओड़ेआ गणेश गी। केह् सराप दित्ता? जा, तू मेरे कन्नै ब्याह नहीं करा दा, मी तुगी सराप दिन्नी आं कि तेरा इक ब्याह नहीं होग, तेरे दो ब्याह होग। ते गणेश ने आखेआ, "तू मिगी नजायज सराप देई ओड़ेआ, मेरी गलती गै कोई नहीं, मी ते भगवान दे दर्शन करन आए दा, मेरा केह् कसूर ऐ, तू मिगी सराप देई ओड़ेआ। जा, में बी तुगी सराप दिन्ना, तुलसी, तेरा ब्याह इक राक्षसा कन्नै होग, शंखचूड़, शंखचूड़ राक्षस, तेरा ब्याह। और अज्ज दे बाद च में सराप दिन्ना तुलसी तुगी, जेह्ड़े लोक तुलसी पत्तर मेरे उप्पर चढ़ागन, उ'नें लोकें दे पुन्न खत्म होई जागन। इस करियै गणेश उप्पर तुलसी नहीं चढ़दी। एह् गणेश ने सराप देई ओड़ेआ तुलसी। तो गणेश दे दो ब्याह होए दे। कार्तिके ते चली गे तीर्थ यात्रा पर, पिच्छू दा गणेश दा ब्याह करी ओड़ेआ शिव जी पार्वती ने। ब्याह भी होई गेआ, दो पुत्तर भी होई गे, शुभ ते लाभ। एह् जेह्ड़े शुभ लाभ, एह् गणेश दे पुत्तर न, जेह्ड़े असें अपने दरवाजे उप्पर लिखे दा होंदा नी, शुभ एंड लाभ, एह् गणेश दे पुत्तर न। पोतरे भी होई गे। अजे कार्तिके बाहरा तीर्थ करा दा, आया गै नेईं। कार्तिके गे कि गणेश होना कुतै हरिद्वार न्हा दा, मी ते बद्रीनाथ दा भी होई आया, ते उन्न कुत्थै मेरे कन्नै रलना? इस कथा च एह् चीज लभदी ऐ असेंगी कि अगर बंदा जुक्ति कन्नै कम्म करे ना, ते उसी बड़ी जल्दी अपनी मंजल मिली जंदी। ते अगर बंदा अपनी मन मत कन्नै चलदा रवे, ते खरे ओह् सारी उम्र भी कामयाब नहीं होग। पक्की गल्ल। जुक्ति कन्नै करने आह्ला इंसान बड़ी जल्दी अपनी कामयाबी गी प्राप्त करी लैंदा, जेह्ड़ा तरीके कन्नै चलदा। जेह्ड़ा बगैर तरीके दे चलदा, ओह् सारी उम्र चलदा रौह्ग, कक्ख नहीं लब्भना, कुछ नहीं लब्भना। एह् दिक्खेआ में महाराज जी, बड़ी जगह। उस्सा समें महाराज जी कार्तिके जिसले आवा दे हे वापस, ते गणेश दे घर दो पुत्तर भी होई गेदे, ब्याह भी होई गेदा। नारद ने सोचेआ, हून मजा औना ई लड़ाई लुआने दा प्यो पुत्तरा च। नारद फटोफट दौड़े, कार्तिके दे पिच्छे पिच्छे दौड़े। कार्तिके आवा दा हा घर, रस्ते बिच नारद मिली गे। नारद जी ने आखेआ, "कार्तिके, बड़ी जल्दी जा दा, कुत्थै जा दा?" आखा दा, "मी गणेश कोलू पैह्ले जाना ते मेरा पैह्ले ब्याह होना।" उन्न आखेआ, "तेरा ब्याह केह् होना? तेरे कोलू पैह्ले गणेश दा ब्याह होई गेदा, गणेश दे दो पुत्तर बी होई गेदे। तू ऐवें दौड़ी जा दा सदाइयें आंगर।" कार्तिके आखला, "मेरा कोलू ब्याह गणेश दा पैह्ले होई, ओह् कि'यां?" उन्न आखेआ, "पुत्तर बी होई गेदे तेरे कन्नै ते तेरे माता पिता प्यार गै नहीं करदे, प्यार ते गणेश कन्नै करदे न। तुगी ते इ'यां बाहर भेजी ओड़े दा हा।" महाराज जी, ऐसा नारद ने चुक्क दित्ती, ऐसी चुक्क दित्ती, ओह् कार्तिके घर वापस गै नहीं आया। उन्न आखेआ, "हुन मी घर गै नहीं जाना।" नट्ठी गेआ दूर, कुत्थै चली गेआ? आंध्रा प्रदेश दे बिच। आंध्रा प्रदेश च चली गेआ। जंगल बियाबान, कृष्णा नदी दे किनारे उत्थे सप्पियै बेही गेआ कि मी हुन वापस अज्ज दे बाद च ब्याह गै नहीं करना, अज्ज दे बाद च मैं ब्याह ही नहीं करना है, सदा कुआरा रहूं, क्योंकि मेरे माता पिता ने मेरे कन्नै चलाकी कीती है, निक्के गी पैह्ले ब्याही ओड़ेआ ते बड्डे गी रैह्न दित्ता। मिगी परिक्रमा पर भेजी ओड़ेआ, ओह्दा पिच्छों ब्याह करी ओड़ेआ। नारद ने अग्गें चुक्क देनी दित्ती दी ही ते ओह् कार्तिके घर नहीं आया। उन्न आखेआ, "अज्ज दे बाद च मैं घर नहीं औना, मैं ब्याह ही नहीं करना, सदा कुआरा रहूं।" उस्सा समें कार्तिके अंदरा दे विच उठी गेआ, इक जंगल च सप्पियै नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय कर लगी पे। शिव जी पार्वती घर हीखी लग्गे दे, पुत्तरा ने औना, पुत्तरा ने औना, पुत्तर नारद ने औना। तुसें पता जेह्ड़ा नारद दा चेला बनियै ओह् घर आई सकदा? उस्सा समें उद्धरा पुत्तरा गी वापस भेजी ओड़ेआ ते नारद ने, शिव जी पार्वती हीखी लग्गे दे पुत्तरा दे, नारद आए ते पार्वती बेचारी बड़ी दुखी होई। पुत्तर केईं दिन होआ गैब होए दे। पार्वती आखन लगी, "आओ गुरु जी, आओ गुरु जी, गुरु जी, मेरा बच्चा तीर्थ यात्रा पर गेआ, तुस सारे फिरदे रौंह्दे ओ, कुतै लब्भा?" उन्न आखेआ, "लब्भना केह् ऐ, उन्न ते हुन वापस गै निं औना, ओह् ते तपस्या करा दा ऐ।" उस्सा मौके शिव जी ते पार्वती अपने पुत्तरा गी मिलने लेई आंध्रा प्रदेश च गे, जित्थे कार्तिके तपस्या करा दे। शिव जी पार्वती ने अपने पुत्र गी मनाया, "बच्चू चल घर।" उन्न आखेआ, "पिता जी, हुन मी ब्याह नहीं करना, हुन मी सदा कुआरा रहूं, मी इत्थे बेहियै भजन करदा रहूं, थुआड़ा माता पिता दा भजन करदा रहूं, मिगी हुन नहीं छेड़ो।" शंकर भगवान ते माता पार्वती आखन लगे, "बच्चू, फिर कुछ मंग साढ़े कोलू, जे तू ब्याह गै नहीं करना, साधु बनना ते कुछ मंग।" उन्न आखेआ, "पिता जी, जे वरदान देना ते एह् वरदान देओ कि जिस शिवलिंग दी मी पूजा करना सदा सदा, तुस मेरी माता ते मेरे पिता दोए इस शिवलिंग दे विच सदा सदा विराजमान रवो। जब तक सूरज चन्न धरती रवे, एह्दे च ज्योति स्वरूप च विराजमान रवो। जिस शिवलिंग दी मी पूजा कीती ऐ, थुआड़े भगत औन, इस थुआड़े मंदर दे दर्शन करन और एह् जगह भी तीर्थ बनी जाए।" दिखदे दिखदे शिव जी ते पार्वती उस शिवलिंग दे विच समाइये, जिस शिवलिंग दी पूजा कार्तिके करदे हे, ओह् बनी गेआ दूसरा ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन। बोलो मल्लिकार्जुन भगवान। हुन हर मस्सेआ गी शंकर भगवान अपने पुत्र गी मिलन जंदे उत्थे। हर पूर्णिमा गी माता पार्वती अपने पुत्रा गी मिलन जंदी और ओह् ज्योतिर्लिंग बड़ा सुंदर ज्योतिर्लिंग ऐ। उत्थे छड़ा ज्योतिर्लिंग नहीं ऐ, माता पार्वती दा 51 शक्ति पीठें चू इक शक्ति पीठ भी ऐ, जेह्दा नाम भ्रामरी देवी, भ्रामरी देवी। तो बड़ा सुंदर जगह ऐ आंध्रा प्रदेश च, अखंड लंगर चला दा होंदा उत्थे, और भगवान दा बहुत गै शंकर भगवान, माता पार्वती, एह् जेह्ड़ी ज्योतिर्लिंगे दी कथा ना, एह् साक्षात उत्थै शिव पार्वती विराजमान, 12 ज्योतिर्लिंग। और शिव जी ते पार्वती उस लिंग च बसाइयै कार्तिकेय भगवान वापस नहीं आए, उस्सा पर्वत उप्पर तपस्या करदे रेह्। कृष्णा नदी कोल बगदी ऐ, बड़ा सुंदर ज्योतिर्लिंग ऐ, बड़ा आनंदमय सुंदरमय स्थान ऐ जित्थै भगवान दा एह् ज्योतिर्लिंग विशाल मंदर बने दा, विशाल मंदर। तो सूत जी ने सनाया, ऋषियें गी बड़ा आनंद आया ज्योतिर्लिंग दी कथा सुनने कन्नै। तीसरा ज्योतिर्लिंग आई गेआ महाकालेश्वर भगवान। एह् उज्जैन नगरी शिप्रा नदी दे किनारे कुंभ दा मेला बी लगदा ऐ। आखदे उज्जैन नगरी दे विच महाकाल उत्थै कि'यां प्रगट होए? पैह्ले महाकाल दा 2 मिंट कीर्तन करी लैओ। जय महाकाल, जय जय महाकाल। महाकाल, जय जय महाकाल। जय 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 महाकाल, जय जय महाकाल। बोलो शंकर भगवान की जय। अज्ज बी ओह् जेह्ड़ा महाकाल मंदर ऐ ना, ओह् खड्डे दे बिच ऐ, धरती कोलू ख'ल्ल ऐ। उत्थै प्रकट होआ हा महाकाल। कि'यां प्रकट होआ? अज्ज बी उस महाकाल दी पूजा ताजी चिता दी भस्म कन्नै होंदी। मुर्दे दी चिता जेह्ड़ी बला दी होग ना चिता, उस चिता दी भस्म कन्नै भोले बाबा दा संगार होंदा। अज्ज बी ताजी चिता। महाकाल दे दर्शन जरूर करने चाहिदे। महाकाल दे दर्शन करने आह्ले दा काल बी ओह्दा कक्ख निं बगाड़दा। आखदे उज्जैन नगरी दे विच इक वेद प्रिय नां दा ब्राह्मण, ओह् शिवजी दा भगत। शिवजी दे भगत बी न्यारे होंदे महाराज। ओह् ब्राह्मण शिवजी दा भगत हा, पक्का भगत, पूरा विश्वास। बरखा होवे, अंधी होवे, तूफान होवे, ओह् शिवजी दी पूजा करदा गै करदा। अपना निजम नहीं छोड़दा। उन्न सारा जीवन अपना शंकर भगवान दी पूजा च लाया। जिसलै ओह् ब्राह्मण मरी गेआ ते ओह्दे घर चार पुत्तर होए। ओह् जेह्ड़े पुत्तर हन, ओह् बी पिता आंगर लेखा सारी दिन शंकर भगवान दा गै पूजन करदे। बड़े अच्छे ब्राह्मण हे, पूरे शिवजी दे भगत। लेकिन उस मौके राक्षसें दा राज आई गेआ। दूषण नां दा इक राक्षस हा, जिन्न देवतें कोलों स्वर्ग खोही लेआ। इस धरती दे उप्पर उन्नै आखेआ भी जिन्ने मंदर न, उ'नेंगी ताले मारी ओड़ो, जेह्ड़ा मंदर जंदा ओह्दी चमड़ी दरोड़ी देओ। और जेह्ड़ा सत्संग करदा, पूजा करदा, कीर्तन करदा, ओह्दी मारी मारियै चमड़ी दरोड़ी देओ। कुतै पूजा नहीं होनी चाहिदी कुसा देवी देवता दी, कुतै यज्ञ नहीं होना चाहिदा। एह् शुक्र ऐ कि अजें कोई भगवान दी कृपा ते अस लोक बेहियै सत्संग सुना दे आं, सच्च नहीं आखा दा। और साढ़े पुराने च लिखे दा, ऐसा घोर कलयुग औना ऐ कि तुसें कट्ठे बेहियै कुतै सत्संग बी नहीं करी सकदे। इ'यै ले दिन बी औने न। अज्ज शुक्र करो भगवान दा भी अस गंगा दे स्नान करा दे आं। इक दिन ऐसा औना गंगा बी सुक्की जानी ऐ। अजें पुन्न है ना लोकें दे, ते लोक चलो तीर्थ करा दे न, कथां सुना दे न, इक दिन एह् बी बंद होई जानी ऐ ना। जि'यां पिच्छे कोरोना आया हा 2-3 साल पैह्ले, ते कौन कोल बौह्न देआ दा? दो बंदे नहीं बेही सकदे। कौन हा तीर्थें पर जा दा? कौन हा मंदरें च जा दा? बड़े भयंकर समें औने न महाराज। अजें शुक्र ऐ कोई पुन्न न इ'नें लोकें दे कि जेह्ड़े बेहियै पूजा पाठ सत्संग करा दे न, नेईं ते अग्गें अग्गें बड़ा खतरनाक समां आवा। उस राक्षस ने मंदरें गी ताले लाई ओड़े। मंदर च कंडोल नहीं बज्जना चाहिदा, मंदर च पूजा नहीं होनी चाहिदी। राक्षसें दा राज होई गेआ, जमने दा राज होई गेआ। आखदे जेह्ड़ा पूजा पाठ करदा हा, अपने बंदे छोड़े दे हे ग्राएं ग्राएं, ओह्दी चमड़ी त्रोड़ी दिंदे हे मारी मारी, डरदे लोक पूजा नहीं करदे। इसी घोर कलयुग आखदे। उस राक्षस दा राज धरती पर भी ते स्वर्ग पर भी। ओह् चार ब्राह्मण चोरी पूजा करदे। मी दस्सा दा महाकाल कि'यां प्रकट होए। उज्जैन नगरी दे बिच ओह् ब्राह्मण ओह् पूजा करदे। ते उस राक्षस दा हुक्म हा, कोई पूजा नहीं करे। इक दिन ओह् चार ब्राह्मण शिव जी दा पूजन करा दे हे ते लोक उंदी पूजा गी दिक्खन औंदे हे। इन्नी शैल पूजा करदे हे। 100-50 बंदा उंदी पूजा दिक्खन आंदा हा। ते ओह् शिव जी दे भगत हन, ओह् खानदानी भगत हन, उंदा पिता भी भगत हा, बाबा भी भगत हा। कुछ लोक खानदानी भगत होंदे। ओह् चारे पूजा करा दे हे शिव जी दी, उद्धरा लोक बेचारे पिच्छे बेहियै पूजा दिक्खा दे हे। कुसै ने जाइयै उस राक्षस गी सनाया, दूषण नां दे राक्षस गी, "महाराज जी, ब्राह्मण दे चार पुत्तर न, ओह् शिव जी दी पूजा करा दे न ते ओह् दिक्खने आह्ले लोक 100-50 कोल बैठे दे न।" उन्न आखेआ, "उस्सै मौके चमड़ी दरोड़ी देओ।" महाराज जी आइयै राक्षस तलवारां, सोटे, तरसूलां लेइयै आपूं आई गेआ ओह् लोकें गी मारने लेई। कुछ लोक ते नट्ठी गे, जिसलै राक्षस आए ते कुछ लोक ते नट्ठी गे। ओह् चार ब्राह्मण जेह्ड़े हे, अक्खां बंद करियै नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, जि'यां एह् मंदर ऐ, एह्दे कोल बेहियै करदे रेह्। ओह् निं उट्ठे, बाकी दुनिया नट्ठी गेई। जिसलै भगदड़ मची ते बाकी नट्ठी गे, पर ओह् इन्ने विश्वासी ही ना, बेहियै ते शिव जी गी याद करदे रेह्। मंदर गी घेरा मारी लेआ। उस्सा मौके उ'नें एह् प्रार्थना कीती, "हे महाकाल, हून इस काल कोलू साढ़ी रक्षा कर, क्योंकि इ'नें ते हून सानू मारी ओड़ना।" ओह् राक्षस तलवार लेइयै अंदर आया। जिसलै उ'नें ब्राह्मणें गी बड्ढन लगा, जेह्ड़े पूजा करा दे हे शिव जी दी, तलवारी दा फट्ट मारन लगा उ'नें ब्राह्मणें गी, जेह्ड़े शिव जी दे भगत करा दे हे। उस्सा समें धरती फटी, बड़ी जोरा दी आवाज आई, पर धरती दे विचों महाकाल प्रगट होई गे। बोलो शंकर भगवान। अजें भी दिक्खेओ ते तुस, जित्थे महाकाल दा मंदर ऐ, खड्डे दे विच ऐ। ओह् खड्डा उसलै बनेआ, ओह् खड्डा उसलै बनेआ हा जिसलै शंकर भगवान धरती चों निकले। खड्डा पेदा, अजें भी खड्डा ओह् जित्थे मंदर ऐ। दर्शन उप्परा करने पौंदे न, बिच खड्डा ऐ। महाकाल धरती फाड़ियै बाहर निकली गे। जिसलै ओह् राक्षस मारन लगे ब्राह्मणें गी, ओह् अक्खां बंद करियै बेही रेह्, ओह् निं डरे, क्योंकि उंदा विश्वास ऐ कि अस भोले बाबा दी पूजा करा दे। शंकर भगवान प्रकट होए गुस्से दे विच, महाकाल दे रूप विच। जिन्नी राक्षस सेना आई दी ही, शंकर भगवान ने तरसूला कन्नै भस्म गै करी ओड़े राक्षस उत्थे। ओह् जेह्ड़ा दूषण नां दा राक्षस, ओह् भी भस्म करी ओड़ेआ। जिसलै सारी राक्षस सेना मारियै शंकर भगवान उ'नें चौं भगतें कोल आए, आखन लगे, "भगतो, बोलो, मैं थुआड़ी खातर प्रकट होया, वरदान मंगो, मैं केह् देआं तुसेंगी?" उ'नें चौनें अक्खां खोलियां, सामने शंकर भगवान, भस्म शरीर उप्पर मली दी, शेष नाग दा हार गला च पाए दा, चंद्रमा दा मुकुट मत्थे उप्पर लग्गे दा। महाराज जी, गंगा जटें दे विच, तरसूल हत्था दे विच, शंकर बाबा दा बड़ा सुंदर रूप। कैसा रूप? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सप्पें दा हार, भुजगेंद्र, भुज सप्पें गी आखदे, सप्पें दे हार पाए। अपने भक्तें गी आखन लगे, "मंगो, राक्षस खत्म करी ओड़े न में सारे, मंगो।" आखन लगे, "महादेव, हे महाकाल, तूं साढ़ी रक्षा कीती ऐ, हुन एह् वरदान देओ।" जेह्ड़े शिव जी दे असली भक्त होंदे, ओह् संतुष्ट होंदे, ओह् मंगने आह्ले होंदे गै नेईं। और जेह्ड़ा मंगने आह्ला, ओह् शिव जी दा भक्त होई गै निं सकदा। शिव जी संतुष्ट करी ओड़दा अपने भक्त गी, ओह्दी मंगने दी अभिलाषा गै खत्म करी ओड़दा। महाराज जी, जिसलै शिव जी ने आखेआ, "कुछ मंगो," आखन लगे, "प्रभु, मंगने आह्ला भक्त होंदा, मंगने आह्ला भक्त निं होंदा। प्रभु, अस ते अपने स्वाद लेई, अपने मजे लेई, अपने आनंद लेई थुआड़ी पूजा करदे हे। अस मंगने लेई थोड़े थुआड़ी पूजा करा दे।" इत्थै बी केईं लोक दित्थे, उ'नें नंदी दे कन्न गै फड़ियै फूकरां मारी मारियै ते बल्ला, बल्ला, बल्ला। मी रोज दिक्खना, इ'यां कन्ना दे बिच होंदा मूंह ठोके दा। दस्सो, नंदी ने किन्नियां कर थुआड़ियां प्राब्लमां सनानियां न? कर्म थुआड़े उ'ऐ लेह् हैनी, ते नंदी दे कन्ना च फूकरां मारने कन्नै केह् लब्भना? कर्म गी ठीक करो, शिव जी महाराज आखदे। तो उस्सै समें मी आखा दा हा, भगवान शंकर गी ओह् आखन लगे, बोले, "बाबा, जे कुछ देना सानू, जे अस कुछ इस योग्य हैं, ते प्रभु एह् देओ, सदा सदा जब तक सूरज चन्न धरती दी उम्र ऐ, तब तक इस्सा रूप दे विच एह् जेह्ड़े शिवलिंग दी अस पूजा करा दे आं, इस शिवलिंग दे विच महाकाल दे रूप विच समाई जाओ। माता जगदम्बा पार्वती समेत शंकर भगवान उ'नें भक्तें दे दिखदे दिखदे शिव जी ते पार्वती उस शिवलिंग दे विच समाइये, जिस शिवलिंग दी ओह् चार ब्राह्मण पूजा करदे। ओह् बनी गेआ महाकाल। उस्सा नगरी दे विच इक चंद्रसेन नां दा राजा, ओह् महाकाल दा भगत। ओह् महाकाल दी पूजा, राजा ऐसा राजा हा ना, पूजा करन बैठे ते 8-8 घैंटे पूजा करदा रौंह्दा। पूजा इक स्वाद ऐ, पूजा इक मजा ऐ। पूजा च जिसलै स्वाद आन लगी पवे, मजा आन लगी पवे, समझ लैना कि मेरी पूजा ठीक होआ दी ऐ। जिस बंदे दा पूजा बिच मन नेईं लग्गा दा, पूजा बिच मन नेईं लग्गा दा, समझ लैओ पूजा गलत होआ दी ऐ। महाराज जी, उस्सा समें चंद्रसेन राजे दी दोस्ती ही शिवजी दा इक गण हा, जेह्दा नां हा मणिभद्र। उस राजे दा मित्र बनी गेदा शिवजी दा गण। उस गण ने राजे गी इक मणि दित्ती दी ही। ओह् मणि सूरज आंग लेखा चमकदी। जिन्ना प्रकाश सूरजा दा होंदा ना, इन्ना प्रकाश उस मणि दा। गिफ्ट दित्ती दी ही शिवजी दे गण ने, के लै मणि। राजा ओह् गला च मणि पाइयै ना ते शंकर भगवान दा पूजन करदा ऐ। और उस मणि च एह् खासियत है कि जित्थै ओह् मणि होंदी ही ना, उस राज बिच कदें काल नहीं ही पौंदा, कदें भुक्खमरी नहीं ही पौंदी, कदें लोक गरीब नहीं ही होंदे, कदें लोक भ्रिश्ट नहीं ही होंदे। उस राजे दा ऐसा प्रताप हा मणि दा। ते ओह् मणि गला च पाइयै 8-8, 10-10 घैंटे बोले बाबा महाकाल दी पूजा करदा। एह् जेह्ड़े राजे हे, भी देवी देवता ना भाई, एह् भी देवी देवता। ओह् राजा पूजा करदा हा मणि गला च पाइयै, ते जेह्ड़े बाकी दोखी राजे हे ना, दुख करने आह्ले बी बड़े होंदे, दुख करने आह्ले बी बड़े। जेह्ड़े बाकी दुआले आह्ले राजे हे, ओह् उस राजे दा दुख करदे। ओह् आपूं ते सारे पापी ही ना। ओह् राजा भगत हे शिव जी दा, ओह्दा दुख करदे हे। आखन लगे, "सारे राजे मिलियै चलो इस राजे गी मारी ओड़चे ते एह्दे कोलू मणि खोही लैचे।" सारे राजे, 15-20 राजे हमला बोली ओड़ेआ महाकाल नगरी दे उप्पर, राजे कोलू मणि खोह्ने लेई, उसी मारने लेई। अग्गे राजा पूजा करा दा हा शंकर भगवान महाकाल दी उज्जैन नगरी दे विच। पूजा करा दा हा राजा उत्थे बेहियै। दुआले दुश्मन राजें घेरा मारी लेआ उज्जैन नगरी गी। ते राजे गी मारी ओड़चै ते मणि खोही लैचै। इन्ने चिरै गी उस राजे गी पता लग्गा जिसलै भी कोई 10-20 राजा सैना लेइयै ते मेरी नगरी गी घेरी लेआ उ'नें। उन्न सोचेआ, "हून मी कल्ला ते 15-20 राजे, मी ते इं'दे कन्नै मकाबला निं करी सकदा। कल्ला बंदा इन्ने राजें दा मकाबला कि'यां करग?" ओह् चुप करियै ते महाकाल कोल बेही गेआ, शिव जी दे मंदर कोल बेही गेआ, शिव जी दी पूजा करन लगी पेआ। आखला, "प्रभु, जे ब्राह्मण भक्तें दी रक्षा तू कीती ही, ते मेरी बी रक्षा हून तू करनी ऐ। भोले बाबा, मी हून इ'नें 20-30 राजें दा मकाबला कल्ला कि'यां करां?" ओह् शिव जी दी पूजा करन लगी पेआ। ते राजा जिसलै शिव जी दी पूजा करा दा हा, सारी प्रजा पूजा दिक्खा दी ही। जिन्ना पूजा करने आह्ले गी पुन्न मिलदा, इन्ना पूजा दिक्खने आह्ले गी लब्भी जंदा। इन्ने चिरै गी इक गुजरी, इक गुआलन, ओह्दा इक 5-7 साल दा बच्चा हा, जिसदा नांऽ श्रीकर हा। ओह् बी अपने बच्चे गी लेइयै कम्म शम्म मकाइयै ते चली गेई मंदर च। भई राजा पूजा करा दा, चल अस बी पूजा दिक्खी औन्ने आं। ओह् 7 साल दा बच्चा हा, जिसलै राजा पूजा करा दा हा ना शिव जी दी, दुद्धा दे घड़े चढ़ा दा, देहियां दे घड़े, घ्यो दे, खु'ल्ला शिव जी दा, राजे दी पूजा घट्ट होई सकदी? राजे कोल प्योर समग्री ऐ। ओह् 7 साल दा बच्चा, गरीब बच्चा हा, गुजरी दा बच्चा हा, गुआलन दा। ओह् राजे गी पूजा करदे दिक्खा दा हा। है बड़ा गरीब हा। उस बच्चे गी पूजा दा असर होई। ओह् बच्चा सोचन लगा, "भगवान, कदें तू मिगी बी समर्थवान बनाए ते मैं बी तेरी इ'यां पूजा करां जि'यां राजा करा दा। पर मैं गरीब आं, मी ते तेरे भगवान इक कक्ख बी निं चढ़ाने जोड़ा।" ते भोला बाबा सुनी लैंदा भाई, आखदे ना बगैर कन्नै सुनदा। जिसलै राजे दी पूजा मुक्की ते गुजरी उस बच्चे गी लेइयै, गुआलन उस बच्चे गी लेइयै घर आई। ओह् बच्चा घर निं आया, रस्ते बिच्चों इक बट्टा चुक्कियै लेई आया। इन्ना हारा बट्टा चुक्केआ ते अपने घरा दे बाह्र दो त्रै इट्टां लाइयां, बट्टा उस इट्टें दे बिच रक्खेआ ते चापी मारियै बेहियै अक्खां बंद करियै, ते राजे दी पूजा दिक्खी आ दा हा अक्खां बंद करियै, मना कन्नै गै दुद्ध चढ़ाई आ दा हा। बेचारे कोल है गै कक्ख निं ही। मना कन्नै गै देहीं चढ़ा दा, मना कन्नै गै सुन्ने दे बिल पत्तर चढ़ान लगी पेआ, मना कन्नै गै चीजां चढ़ाना शुरू करी ओड़ियां। सवेरे दा बैठे दा तरकालां पेई गेइयां, मन लग्गी गेआ। मां ने दिक्खेआ, "मेरा बच्चा कुत्थै ऐ?" दौड़दी आई गुआलन। उन्न आखेआ, "पुत्तर, केह् करा तूं? सदाई ते निं होई ऐ? चल घर।" ओह् आखा दा, "मां, मिगी निं लेआ, मिगी मजा आवा दा पूजा करने दा।" उन्न आखेआ, "इसी नुक्स होई गेआ मेरे बच्चे गी, पागल होई गेआ।" फिर आई ते अग्गें फिर चापी मारियै बैठे दा। मां ने केह् कीता? ओह् जेह्ड़ा बट्टा शिवलिंग धरे दा, उन्न चुक्केआ मां ने ते छंडियै परे मारेआ। ते सदाई ते निं होई ऐ, पर ओह् भाई बट्टा थोड़े हे ओह्दे लेई, ओह्दे लेई ते भगवान हे। जिसलै छंडियै मारेआ ते ओह् तड़फन लगी पेआ, "महादेव, महादेव, महादेव।" इ'यां करियै जोरी जोरी रोन लगी पेआ ओह् बच्चा। रोंदे रोंदे बेहोश होई गेआ। मां चली गेई घरा गी। गरीबनी ही, दोए कुल्ली च रौंह्दे हे, दोए मां पुत्तर। मां चली गेई, ओह् बेहोश होई गेआ। जिसलै बेहोश होए दा हा ना, ते महाराज जी, शंकर भगवान ने रातों रात उत्थै इक विशाल मंदर बनाई ओड़ेआ, जेह्ड़ा महाकाल दा मंदर ऐ। विशाल मंदर बनी गेआ उत्थै। चांदी दे, सुन्ने दे दरवाजे लग्गी गे उस मंदरा गी। जिसलै होश आई उस बच्चे गी दिखदा ते बड़े बड्डे मंदर दे बिच बैठे दा ओह्। भोले बाबा महाराज, जिदे सब देवी देवता हत्थ जोड़ियै फरियादां करा दे, "प्रभु हुक्म करो कोई सेवा करने दी।" विश्वकर्मा हत्थ जोड़ियै खड़ोते दे भोले बाबा दे दरबार च, "प्रभु हुक्म करो, मैं थुआड़े लेई कोई केह् बना?" सारे देवता हत्थ जोड़ियै ओह्दे अग्गें खड़े होंदे न। महाराज जी, विशाल रातों रात मंदर बनी गेआ, विशाल शिवलिंग बनी गेआ। जिसलै उसी होश आई, दिखदा, "मी मंदर च बैठे दा।" दौड़दा अपनी मां कोल जंदा ऐ, मां सुत्ती दी ऐ, मां गी ठुआलदा, "मां, दिक्ख मेरे भोले बाबा दी लीला, दिक्ख मेरे महाकाल दी लीला। तू आखदी ही नी, दिक्ख किड्डा बड्डा मंदर बनी गेआ, विशाल मंदर।" जिसलै उठदी दिखदी ते ओह् कुल्ली दी जगह मैह्ल बनी गेदा। महाराज जी, राजे गी पता लग्गी गेआ, सारी दुनिया गी पता लग्गी गेआ, शिव जी महाराज ग्वालन दे बच्चे ने पाई लेआ। शिव जी महाराज इक ग्वालन दे बच्चे ने पाई लेआ। सारी दुनिया दर्शन करन आन लगी पेई, भीड़ लग्गी गेई दुनिया दी। उस्सै मौके राजा बी I गेआ। राजा बी बड़ा खुश होया भी मेरे राज बिच मेरा इक भगत, मेरा गुरु भाई पैदा होई गेआ। ओह् राजा भगत हा, ओह् बी मंदर दिक्खन आया। जिसलै ओह् बी मंदर दिक्खन आया ते महाराज जी, अग्गें ग्वालन दा बच्चा मंदर दे बिच बैठे दा, राजे ने उसी चुक्केआ, गले लाया उस बच्चे गी। शिव जी महाराज दी चरण जाने कन्नै बंदा महान बनी जंदा महाराज, कोई बी बंदा। कुत्थै कु'न पुच्छा दा हा उस ग्वालन दे बच्चे गी? राजे ने उसी गले लाया। राजे ने आखेआ, "यार, मेरे कोल तू खरा, सारी उम्र मिगी पूजा करदे होई ऐ, पर मी निं पाया शंकर भगवान गी, तू इक राता च पाई।" जिसलै महाराज जी, ओह् जेह्ड़े राजे हमला करन आए दे हे ना, 15-20 राजे, उ'नेंगी पता लग्गा कि महाकाल प्रगट होई गेआ। उ'नें राजें बी अस्त्र शस्त्र छोड़े ते दौड़ियै ते राजे कोलू माफी मंगन आई गे। अग्गें राजा उस ग्वालन दे बच्चे कोल बैठे दा हा। 30-40 राजे माफियां मंगा दे हे। इन्ने चिरा गी उस मंदर दे बिच गै हनुमान जी प्रगट होई गे। बोलो वीर बजरंगी हर हर महादेव। हनुमान कौन है? शिव जी महाराज। हनुमान प्रगट होई गे उस मंदर च। जिसलै हनुमान प्रगट होए, राजे सारे डरी गे, जिंदियां दुष्ट भावना हां। सारे माफियां मंगन लगी पे, "महाराज जी, माफ करी ओड़ो, माफ करी ओड़ो।" उसलै हनुमान ने सारे राजें गी बिठाया ते उस ग्वालन दे बच्चे गी चुक्केआ ते गोदी च पाया हनुमान ने। उन्नै आखेआ, "सुनो, एह् महाकाल दा मंदर इस बच्चे दी खातर बनेआ, एह् ग्वालन दी बच्चे दी खातर। जाओ, एह् राजा बी शिव जी दा भगत ऐ, एह् बच्चा बी शिव जी दा भगत ऐ। जाओ, अज्ज दे बाद च एह् बच्चा जेह्ड़ा ना, एह् इस मंदर दा हैड होग। जिन्ना चिर एह्दे साह् न इस मंदर बिच, मेन एह् होग, और जाने दे बाद च एह् हजारां साल शिवलोक बिच जाग। ओह्दे बाद च इस पूजा दा फल इसी केह् मिलग? अठमें जन्म बिच, अठमीं पीढ़ी च इ'यै बच्चा नंद बाबा बनग और एह्दे घर कृष्ण भगवान अवतार लैग। इस पूजा दा, जेह्ड़े शिव जी दी पूजा करदे, उ'नेंगी राम मिलदे, कृष्ण मिलदे, पक्के मिलदे। हनुमान ने आखेआ, "एह् बच्चा अट्ठ जन्म दे बाद च, अठमीं पीढ़ी च, एह् वृंदावन बिच नंद बाबा बनग और एह्दे घर साक्षात कृष्ण भगवान पुत्र बनियै औग। एह् जेह्ड़ी अज्ज शिव जी दी पूजा कीती ऐ, एह्दा फल इसी अट्ठें जन्में बाद लब्भग। साक्षात परमात्मा दा पिता एह् बनग।" ओह् ग्वालन दा बच्चा, उ'ऐ नंद बाबा बने दा हा। पिछले जन्म च उन्न शिव जी दी पूजा कीती दी ही, तां नंद बाबा बनेआ हा। जेह्ड़ा शिव जी दी पूजा करदा, ओह् केईं जन्म सुखी होई जंदा महाराज, केईं जन्म सुधरी जंदे ओह्दे। एह् हनुमान जी ने उपदेश दित्ता सारें गी। सारे राजे जय जयकार करन लगी पे, "जय महाकाल, जय महाकाल।" सारे राजें दे अंदरा दुष्ट भावना खत्म होई गेई, सारे राजे शिव जी दे भगत होई गे। ओह् जेह्ड़ियां भैड़ियां बैर बरोध ओह् खत्म होई गे। ओह् जेह्ड़ा राजा चंद्रसेन है, उन्नै उ'नेंगी सत्संग सनाइयै उ'नें आखेआ, "महाराज, साढ़े अंदर बड़ी गंदी भावना हा, अस तुगी मारने च हे और तेरी मणि खोने च हे, पर तू ते भोले बाबा दा भगत आ, तू ते हनुमान जी दा भगत आ। धन्न ऐ राजा ते धन्न ऐ इस राजे दी प्रजा, जेह्ड़ी सारी गै भोले बाबा दी भगत ऐ, महादेव दी भगत ऐ।" उस खातर महाकाल दा अवतार होया। उज्जैन नगरी च अज्ज बी मंदर ऐ, जित्थै कृष्ण भगवान पढ़दे हे ते रोज महाकाल दी पूजा करदे। कृष्ण भगवान भी रोज महाकाल दी पूजा करदे। ओम नमः शिवाय, ओम नमः। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। दिक्खो भाई, किन्ना मजा लै दे ओ तुस। इक महादेव दे दर्शन, दूसरी महादेव दी कथा, मंदर दे विच शिवलिंग दे कोल बेहियै सुना दे, त्रीया गंगा बगा दी सामने, ब्यास गंगा, इद्धर भोले बाबा विच बेहियै तुस कथा सुना दे ओ। ते जित्थै कथा होआ दी उत्थै बी इ'यै हाल ऐ। इद्धर जमुना बगा दी, इद्धर गंगा बगा दी, बिच 88,000 इसी कथा सुना दे। इद्धर सामने गंगा, इद्धर महादेव। महाराज जी, कोई थोड़ा पुन्न नहीं बना दा। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। तो चार ज्योतिर्लिंगें दी कथा होई गेई। आओ, इक निक्की जेही कथा पंजमें ज्योतिर्लिंग दी सनाई ओड़चै, पंज कल सनागे, समां बी होई गेआ। 2-3 मिंट दी कथा ऐ। पंजमां ज्योतिर्लिंग आई गेआ ओमकारेश्वर, एह् बी मध्य प्रदेश च। एह् जेह्ड़ा महाकाल ऐ, एह् बी मध्य प्रदेश च। जेह्ड़ा ओमकारेश्वर कि'यां आया? एह् नर्मदा दे किनारे। आखदे नर्मदा दा हर कंकर शंकर ऐ। नर्मदा गंगा। ओमकारेश्वर, ममलेश्वर दो ज्योतिर्लिंग न, इक नर्मदा दे रुआर ऐ ते इक पार ऐ। दो मलाइयै इक्को ज्योतिर्लिंग। बड़ा सुंदर। नर्मदा और कावेरी दे बिच इक टापू ऐ, उस टापू दे उप्पर एह् मंदर ऐ। पानिया इद्धर बी नदी ऐ, उद्धर बी नदी ऐ, बिच टापू ऐ, टापू दे बिच एह् मंदर ऐ ओमकारेश्वर। ओमकारेश्वर मंदर कि'यां शिवजी महाराज उत्थै आए? एह् साक्षात शिवजी महाराज प्रकट न, जित्थै में कथा सना दा, इ'नें 12 ज्योतिर्लिंगा। आखदे इक बारी देव ऋषि नारद फिरदे फिरदे विंध्यागिरी पर्वत उप्पर गे। तो विंध्यागिरी पर्वत ने नारद दा बड़ा स्वागत कीता, बड़ी पूजा कीती। नारद दी पूजा हर जगह होंदी ऐ भाई, हर जगह। देवलोक च जाग, देवते भी पूजा करा दे, राक्षसें दे घर जाग, राक्षस भी पूजा करा दे। उस प्हाड़ा ने बड़ी पूजा कीती नारद दी, आरती पूजा कीती। तो विंध्यागिरी बोलन लगा, आखन लगा, "नारद जी, मेरे कोलू कोई सुखी होर प्हाड़ है? मेरे कोलू कोई ऐश्वर्यवान सुखी कोई होर पर्वत तुसें दिक्खेआ?" नारद जी आखन लगे, "हां, सुमेरु पर्वत, जेह्दे उप्पर ब्रह्मा जी रौंह्दे, देवता रौंह्दे, तेरे उप्पर केह्ड़ा देवता रवा है तेरे उप्पर कोई?" आखन लगा, "बाकी ते सब ठीक ऐ, पर तू शिवजी दे बगैर आ, ते जेह्ड़ा घर शिवजी दे बगैर होवे, जिस घरा च शिवजी दी पूजा नहीं होवे, ओह् घर बेकार। बाकी ते तेरे कोल पैसा है, सब कुछ है, लेकिन शिवजी तेरे उप्पर है नहीं।" हिमालय उप्पर शंकर केदारनाथ है, मंदराचल उप्पर शिवजी है, चित्रकूट उप्पर शिवजी है, तेरे उप्पर शंकर भगवान है ना? ते जित्थे शंकर नहीं जिस घरा च, जिस घरा च महादेव दी पूजा नहीं, ओह् घर थोड़े ऐ, ओह् ते बेकार ऐ। बस नारद इन्नी गल्ल आखियै नट्ठी। नारद ने इन्नी गल्ल आखियै नट्ठी गे, विंध्यागिरी पर्वत जेह्ड़ा उसी राती नींदर नहीं पेई। उन्नै आखेआ, "हो, हुन मैं मी शिवजी गी इत्थै प्रकट करना ऐ, मैं मी शिवजी गी इत्थै प्रकट करना ऐ।" विंध्यागिरी पर्वत ने बस अक्खां बंद कीतियां ते नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय जपन लगी पेआ। प्हाड़ जपदे, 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 जपदे एड्डा बड्डा होई गेआ, एड्डा बड्डा होई गेआ ओह् प्हाड़। आखदा, "पैह्ली गल्ल ते में सारे प्हाड़ें कोलू टाप जाना, सारे प्हाड़ मेरे ख'ल्ल रौह्न।" तप करियै महाराज जाई उ'न्न सूरज बी रोकी ओड़ेआ, सारी सृष्टि उप्पर न्हेरा होई गेआ। जिसलै सारी सृष्टि उप्पर न्हेरा होई गेआ, सूरज गी बी डक्की ओड़ेआ, चंद्रमा गी बी डक्की ओड़ेआ, हाहाकार मची गेई। सारे देवता ब्रह्मा कोल गे, "महाराज, इसी समझाओ कुछ, इस पर्वत राज प्हाड़ा गी समझाओ, इन्न इन्नी उच्ची हाइट लेई ऐ अपनी, रोज बधी जा दा, रोज बधी जा दा, रोज बधी जा दा, इन्न ते सूरजा गी डक्की ओड़ेआ, ते जे रात रेही ते सृष्टि कि'यां चलग?" उस्सै मौके ब्रह्मा ने देवतें गी आखेआ, "चुप करियै ते अगस्त मुनि कोल जाओ, जिन्न ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पीता हा, ओह् अगस्त मुनि। इस प्हाड़ा दा गुरु आ अगस्त मुनि, ते गुरु गै चेले गी समझाई सकदा ई। गुरु दी एह् गल्ल चेले मनदे न।" सारे देवता अगस्त मुनि कोल आए। अगस्त मुनि ने आखेआ, "ओ देवता, ओ कि'यां आना होआ?" उन्न आखेआ, "महाराज, इक बारी बी तुसें साढ़ी रक्षा कीती ही, समुंदर गी पी ओड़ेआ हा तुसें ढाई घुट्ट पड़ियै, ते बिच्चा राक्षस मारे हे। हून फिर जरूरत पेई।" उन्न आखेआ, "केह्?" "महाराज, संतें दा जीवन गै इस लेई होंदा। महाराज जी, इस मौके थुआड़े चेला इन्ना बधी ऐ, इन्ना बधी ऐ कि सारे प्हाड़ें कोलू बद्ध सिर कड्ढा दा। ओह् कुतै नारद पता निं केह् मंत्र देई आए दा उसी, ते उन्न ते सूरज गी डक्की ओड़ेआ। हून ते दिन गै निं चढ़ा दा। ते महाराज, चेले गी समझाओ।" अगस्त मुनि उस्सै मौके जिसलै गे दक्षिण साइड, दक्षिण साइड जिसलै गे, विंध्यागिरी गी पता लगा मेरे गुरु महाराज आए न। उस्सै मौके विंध्यागिरी ने साष्टांग प्रणाम कीती गुरु महाराज गी। उस पर्वत राज ने जेह्दे उप्पर ओमकारेश्वर ऐ, अज्ज बी उस प्हाड़ा उप्पर ओम पेदा ऐ। उस प्हाड़ा ने साष्टांग प्रणाम कीती लम्मे पेइयै अगस्त मुनि गी। अगस्त मुनि ने आशीर्वाद दित्ता, उन्न आखेआ, "बेटा, मेरी इ'यै दक्षिणा ऐ कि जिन्ना चिर में दक्खन पासै जा दा, साउथ पासै, जिन्ने धोड़ी में वापस निं आया, इ'यां लेटी र'वां, खड़ा निं होयां।" ते ओह् भेजे दा हा देवी देवतें ब्रह्मा ने। ओह् बचारा प्हाड़ अज्ज तारी लेटे दा ऐ। गुरु गे ते दक्षिण साइड दा वापस गै निं आए, अज्ज तारी निं आए। अगस्त मुनि ने जाई डेरा लाई लिया कुत्थै? मंदराचल उप्पर। ओह् गुरु आया निं ते चेला उट्ठेआ निं, चेला लम्मे पेदा अजें तारी। जिसलै गुरु दी भक्ति पर खुश होए शंकर भगवान, भई इ'यै लेहा भगत पैह्ला दिक्खेआ, हजारां साल बीती गे न। गुरु ने आखेआ, "लेटी र'वां, में वापस आऊंग।" ते एह् ते देवतें छल कीता एह्दे कन्नै, बेचारे कन्नै। एह् लेटी गेदा ऐ, गुरु दी आज्ञा दा पालन करी जा दा ऐ। महाराज जी, जेह्ड़ा गुरु जेह्दे उप्पर खुश होवे, ओह्दे उप्पर शंकर भगवान खुश होंदे। शंकर बाबा खुश होई गे। उस विंध्यागिरी दी भक्ति उप्पर, गुरु भक्ति उप्पर शंकर बाबा खुश होई गे। उस प्हाड़ा दे उप्पर शंकर बाबा प्रकट होए, भोले बाबा प्रकट होए, आखन लगे, "विंध्यागिरी, तेरी गुरु भक्ति उप्पर में खुश होया। तू गुरु दी आज्ञा दा पालन कीता ऐ, ते जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दा पालन करदा, ओह्दे उप्पर में खुश होन्ना। जा, कुछ मंग मेरे कोलों।" विंध्यागिरी ने आखेआ, "प्रभु, हिमालय उप्पर बी तुस बस्सा दे, चित्रकूट बी तुस बस्सा दे, मंदराचल पर्वत पर बी तुस बस्सा दे। प्रभु, मिगी एह् वरदान देओ, सदा सदा जब तक सूरज चन्न धरती रवे, मेरे उप्पर सदा पार्वती समेत तुस विराजमान, ज्योतिलिंग दे रूप च विराजमान रवो। दूरा दूरा थुआड़े भगत दर्शन करन औन ते मेरी बी टौर बनी जाए, मेरी बी जय जयकार होई जाए।" शंकर भगवान पार्वती समेत उस टापू दे विच, उस पर्वत दे उप्पर ओमकारेश्वर दे रूप विच प्रकट होए। अज्ज बी ऐ। दो न, इक रुआर ऐ ते इक पार ऐ, पर लिंग, ज्योतिलिंग इक्को ऐ। ओह् होई गेआ ओमकारेश्वर भगवान। बोलो ओमकारेश्वर भगवान। जय। बोलो नर्मदेश्वर भगवान की जय। ते ते नर्मदा दा हर कंकर शंकर। शिव जी ने आखेआ, "तू गुरु दी सेवा कीती ऐ, जा नर्मदा दा हर इक पत्थर जेह्ड़ा ऐ, ओह् शंकर भगवान होग, तू कैह्ली चिंता करा दा, तेरी जय जयकार होग।" नर्मदा दे लोक पत्थर लेइयै ते अपने मंदर बनवा करङन, ओह्दे च तेरी स्थापना करने दी बी लोड़ नेईं। नर्मदा दा हर कंकर शंकर भगवान, ओमकारेश्वर। हुन बाकी ज्योतिर्लिंगें दी कथा तुसें कल सनागे। कल एह् कथा समाप्त होई जानी, मुक्की जानी। हर साल दी तरह सावन मास बिच इत्थै शिव महापुराण दी कथा हुंदी ऐ, रोज हवन यज्ञ हुंदा। साढ़ी कमेटी इस मंदर दी, हां, एह् मंदर कमेटी साढ़ी जेह्ड़ी इत्थै साढ़े प्रधान ओम प्रकाश कटोच जी, इंदी तरफा एह् कथा हुंदी ऐ। अखंड लंगर चला दा, हवन चला दा। और साढ़े प्रधान होर आखा दे कि कुलदीप हुंदे कोलू इक भजन सुनना ऐ। गल्ल बी स्हेई ऐ भाई। साढ़े मास्टर कुलदीप होर, इंदी डिमांड ऐ इक भजन सुनने दी, मोहम्मद रफी। तो अज्ज साढ़े मास्टर कुलदीप हुंदे पिता जी बी साढ़े डाक्टर साहब आए दे न, डाक्टर फकीर चंद। इंदा नाम बी फकीर चंद ऐ ते है बी फकीर न, क्योंकि अपना जीवन जेह्ड़ा ऐ बी मतलब समाज सेवा बिच गै ला दे न। मिगी मेद ऐ पठानकोट च कोई 35 संस्था न जिंदे एह् बी प्रधान न, अपना जीवन सारा सेवा च गै ला दे न और हर साल ओह् बी आए दे न। बड़ा बड़ा धन्यवाद उंदा बी, भोले बाबा दे दरबार च अज्ज उ'नें आशीर्वाद लेआ। तो हुन कुलदीप जी हुंदा भजन सुनो, ओह्दे बाद फिर आरती करनी। पंडित जी आई जान आरती त्यार करने वास्ते। एह् भजन जेह्ड़ा मैं सुनान लगा तुहानू, इक ऐसे भगत दी पुकार ऐ कि जेह्ड़ा आस्था ओह्दी पूरी ऐ, पर ओह्दा शरीर जेह्ड़ा ओह्दा साथ नहीं दे रहा, ते ओह् जा नहीं पांदा प्रभु दे चरणां च। ते ओह्दे लागों जेह्ड़ा जा रहा ऐ, ओह्दे नाल ओह् ओह्दे अग्गें प्रार्थना कर रहा ऐ कि मेरे जेह्ड़े मन दे भाव ने, एह् तुसी मेरे वल्लों प्रभु दे चरणों च रखने ऐ। ते इस भजन नूं मैं तुहानू सुना रहा, कोई गलती होवे ते ओह्दे लेई क्षमा प्रार्थी ऐ। कोई जाए अगर काठगढ़, मेरा पैगाम ले जाना। आहा, वाह। कोई जाए अगर काठगढ़, मेरा पैगाम ले जाना। मैं खुद तो जा नहीं पाऊं, मेरा प्रणाम ले जाना। ये कहना भोले बाबा से, मुझे तुम कब बुलाओगे? ये कहना भोले बाबा से, मुझे तुम कब बुलाओगे? पड़े जो जाल माया के, उन्हें तुम कब छुड़ाओगे? मुझे इस घोर दलदल से मेरे भगवान ले जाना। मैं खुद तो जा नहीं पाऊं, मेरा प्रणाम ले जाना। जद उनके सामने जाओ तो उनको देखते रहना। जब उनके सामने जाओ तो उनको देखते रहना। मेरा जो हाल पूछें तो जुबां से कुछ नहीं कहना, बहा देना कुछ एक आंसू, मेरी पहचान ले जाना। मैं खुद तो जा नहीं पाऊं, मेरा प्रणाम ले जाना। कोई जाए अगर काठगढ़, मेरा पैगाम ले जाना। जो रातें जाग कर देखें, मेरे सब ख्वाब ले जाना। जो रातें जाग कर देखें, मेरे सब ख्वाब ले जाना। मेरे आंसू तड़प मेरी, मेरे सब भाव ले जाना। न ले जाओ अगर मुझको, मेरा सामान ले जाना। मैं खुद तो जा नहीं पाऊं, मेरा प्रणाम ले जाना। कोई जाए अगर काठगढ़, मेरा पैगाम ले जाना। मैं भटकूं दर बदर प्यारे, जो तेरे मन में आए कर। मैं भटकूं दर बदर प्यारे, जो तेरे मन में आए कर। मेरी जो सांसें अंतिम हों, वो निकलें तेरी चौखट पर। मेरी जो सांसें अंतिम हों, वो निकलें तेरी चौखट पर। हरिदासी हूँ मैं तेरी, मुझे बिन दाम ले जाना। कोई जाए अगर काठगढ़, मेरा पैगाम ले जाना। मैं खुद तो जा नहीं पाऊं, मेरा प्रणाम ले जाना। कोई जाए अगर काठगढ़, मेरा पैगाम शंकर भगवान की जय। तो आज समय कम है, इसलिए एक भजन कल सुनाएंगे। अब आरती आपके समक्ष। ओ बड़ा सुंदर साढ़े मास्टर ने बड़े भाव कन्नै गाया। मीरा गी कुसै ने आखेआ कि उन्नै आखेआ, "भाव कन्नै भगवान खुश होंदे।" नंद आई गेआ भजन सुनने दा। तो इस भोले बाबा कन्नै मलाने आह्ले बी साढ़े मास्टर होर न मिगी, इस कमेटी कन्नै बी मलाने आह्ले साढ़े मास्टर होर न। तो हून भगवान दी आरती करी लैओ। आरती दे बाद च कल जेह्ड़े सत्त ज्योतिर्लिंग बाकी बचे न, पंज तुसें सुनी ले, सत्त ज्योतिर्लिंग कल तुसें सनागे। सत्तें ज्योतिर्लिंगें दी कथा, जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दी कथा सुनी लैओ, शिव पुराण सुनने दा फल मिली जंदा। ते सत्त ज्योतिर्लिंग कल सनागे, 11 बजे कोला लेइयै 2 बजे से। ते हुन सारे खड़े होई जाओ, पैह्ले भगवान दी आरती करी लैओ। हरि ओम जय शिव ओमकारा। बोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगी धारा। ओम हर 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 महा। एकानन चतुरानन। पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसानन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर हर। दो भुज चार चतुर्भुज। दस भुज अति सोहे। बोले दस भुज सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हर हर। अक्षय माला बन माला रुंड माला धारी। मुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। ओम हर हर हर। श्वेतांबर पीतांबर। बाघंबर अंगे, बोले बाघंबर अंगे। सनकादिक सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हर हर। कर में श्रेष्ठ कमंडल। चक्र त्रिशूल धरता, बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता यज्ञ हरता। यज्ञ करता यज्ञ हरता। यज्ञ पालन करता। ओम हर हर। हर महादेव। सदा शिव। ज्ञान विवेका, बोले ज्ञान के माते। अक्षर जे तीनों एका। ओम हर हर। हर महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई रोज गावे। बोले जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मन मनवांछत फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव। शिव ओमकारा। हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगी धारा। ओम हर हर हर। महादेव। बोल सियापति राम।